बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम सुबह बहरान में आवे या तव्हांजी मेज़बान तेरी मवान नाज़रीन के जिते भी हूंदो ख़ुशि हूंदा आबाद हूंदो यकीन सुबह सुबह जी थधि खे एंजॉय कंदा हूंदा। अॼु त असां हैदराबाद शहर में बि एॾी माख एॾी धुंध पए पई, जॾहिं आउं ॿाहिरि गाॾी खणी निकितमि त ईअं लॻे पियो न को मींहुं पियो वसे या मींहुं मसण वारो आहे। माना सुबुह सुबुह जो एॾो मंज़र इलाही ख़ूबसूरत इलाही थधि वारो। पोइ बि जेको आहे एॾी शहर में ॾिसो था केतिरी धुंध हुई केतिरी माख हुई, त ॿारड़ियुनि में जिते ॿनी ॿारड़ियुनि उते केतिरी माख हूंदी। त सभु जेके ड्राइवर हज़रात जेके ड्राइवर भाइर आहिनि ख़ासि तौर ते पंधु घुमण वारनि माण्हुनि खे बि उहे चवंदमि त या त तव्हां ॻोठनि में ॿाहिरि निकिरो था त हथ में को टॉर्च वग़ैरह हुजे, अगरि इलाही एतिरो ज़रूरी आहे तव्हांखे टाइम ते किथे पहुचण जो। ऐं या पोइ तव्हां वेट करे सघो था, थोरी देरि वेट कंदो सिॼ जीअं उभरंदो माख जेकी आहे धुंध जेकी आहे उहा हटी वेंदी। जीअं मूं चयो त असांजे शहर हैदराबाद में एतिरी धुंध हुई त स्लो स्लो सभु गाॾियूं हलनि पियूं, स्लो स्लो तरीक़े सां सभु जेके आहिनि पंहिंजे जेके फुटपाथ ते वॉक करे पंहिंजी मंज़िल ते वञनि पिया। त इहा सेफ्टी इलाही ज़रूरी आहे। मौसम खे बि इंजॉय कयो, पंहिंजे कम खे बि इंजॉय कयो, ऐं जिथे टाइम ते तव्हांखे पुॼणो आहे उन हवाले सां पंहिंजी टाइम पंचुअल जे हवाले सां डिस्टेंस बि रखंदा अचो ऐं छुटी कंदा हिकिड़ो रेशो हुजे। ऐं जीअं त नाज़रीन प्रोग्राम सां ताउन कयो आहे टपाल मेज़बान जेके वधाए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी जो राज़ बि टपाल मेज़बान चांहि आहे। टपाल मेज़बान जे ताउन सां असांजो प्रोग्राम सुबुह मेरान मुंहिंजो ढाबो सजियल आहे जिते त सजाद खे आउं भलीकार कंदमि। भलीकार त सजाद कीअं ठीकु आहे, हेतिरी बहितरीनु टपाल मेज़बान जी चांहि ठाहे रहिया आहिनि एतिरो बहितरीनु अंदाज़ में थधि में। टपाल मेज़बान छा ॻाल्हि आहे। थोरी देरि खां पोइ जेको असां टपाल मेज़बान जी चांहि इंजॉय कंदासीं। जॾहिं को पाकिस्तान आज़ादु थियो तॾहिं को जेको टपाल मेज़बान असांजो साथ आहे ऐं तव्हांजो असांजो साथ हूंदो फ़ोन कॉल जे ज़रिए नंबर अनाउंस कंदमि जेको स्क्रीन ते बि ईंदो हूंदो 022210285 डायल करे असांजे प्रोग्राम में ज़रूरु शामिलु थींदा। ऐं जीअं तरह जे जेको असां पंहिंजे प्रोग्राम जे आगाज़ में हमेशह चवंदा आहियूं त तालीम इत्यादि तदाबीर माना अवेयरनेस खां स्टार्ट कंदा आहियूं इंसान जे शऊर इख़लाक़ रवैयनि जे हवाले सां। इहे जेतिरो असां ॿारनि खे वरझाईंदासीं ओतिरे जेके असां ईंदड़ नसल आहे यकीननि का न का ॻाल्हि हुनजे दिलि में दिमाग़ में क्लिक ज़रूरु थी। त जॾहिं बि जंहिं बि गैदरिंग्स में तव्हां वियो या कंहिं इवेंट्स में तव्हां वियो अहिड़ी का ॻाल्हि सुठी ज़रूरु शेयर कंदा कयो जेके तव्हांजे आस पास में जेकी नौजवान नसल आहे या ईंदड़ नसल या नंढा ॿार आहिनि त उन्हनि जे दिलि खे छुई वञे। यकीननि हू सम्झे त वाक़ई इहो इख़लाक़ करणु अहिड़ो अहिड़ा रवैया करणु असांजी ज़िंदगी में केतिरा ई ज़रूरी आहिनि। ऐं जीअं त शइ जेको ज़ुल्फ़िकार भुट्टो साहिब जी जेकी आहे अॼु जनम ॾींहुं आहे जो सेलिब्रेट कयो पियो वञे। यकीननि इहे अहिड़ा जेके लेजेंड्स आहिनि असांजी लाइफ में जेके आहिनि सालनि खां पोइ पैदा थींदा आहिनि ऐं अहिड़ो किरदारु अहिड़ो पंहिंजे मुल्क सां प्यारु कंदा आहिनि पंहिंजे उन्हनि सां जेके सचा हुजणु यकीननि इलाही हूंदा आहिनि। त इंसान जे अंदरि इहा जेकी हुब आहे इहा हिसा उहा अंदरि ई पहिरियों पैदा थींदी आहे। ख़ानदान जेको हुजे या नस्लुनि ब नस्लु जेकी शइ हुजे पर इंसान पंहिंजे किरदार सां सभु शइ खे विञाए थो। हिन महिल जॾहिं हू दुनिया खां लाॾाणो बि करे थो वञे त हर कंहिं ज़बान जे जेके सुठा चङा ऐं सुठा जेके आहिनि अल्फाज़ जेके हूंदा आहिनि वाक़ई ही माण्हू वाक़ई किरदारु बिल्कुलु बुलंद किरदार जो मालिक हुयो ऐं हिन क़ौम लाइ मुल्क लाइ ही जेके आहिनि पंहिंजी काविश अंजाम ॾेई वियो। ऐं जितना नाज़रीन तालीम जी ॻाल्हि पई हले तालीम जे हवाले सां तव्हां ॾिसो कल्ह बि ॿुधियो त काफ़ी अहिड़ा नोटिफिकेशन्स निकिरनि पिया। हाणे बि ख़बर पई आहे त जेके जनवरी जी 18 में जेके स्कूल्स जेके ओपन थींदा लेकिन सेशन वाइज़ ओपन थींदा स्टेप वाइज़ ओपन थींदा। ऐं उन हवाले सां ई जेके असांजे प्रोग्राम जो कल्ह बि जेको असांजे स्कूल्स तालीम इलाही ज़रूरी आहे। असां फर्स्ट प्रोग्राम सॼो ही वीक जेको असां तालीम ते इलाही डिस्कस कंदासीं त तालीम केतिरे हद ताईं इंपॉर्टेंस रखे थी, स्कूल छा निज़ाम थींदो, कोविड जी सिचुएशन्स कहिड़े क्रिएटिव थिए पई, इहे सभु खणी असां अॼु असांजे प्रोग्राम में वरी खणी की बाद में रिपीटेशन्स इलाही ज़रूरी आहे। छो त ही मेन अहिड़ा पॉइंट्स आहिनि जिन ते असांखे ॻाल्हाइणु फर्ज़ थो थिए। असां सिविल सोसाइटी जा माण्हू हर को पंहिंजो किरदारु इहो अंजाम करे चलो कुझु करे नथा सघूं लेकिन डिस्कस करे हिकिड़ो अवेयरनेस त ॾेई सघूं था माण्हू खे झाकोड़ त करे सघूं था त बाबा ही तालीम हिकिड़ी शइ आहे जंहिंसां तव्हां दुनिया ऐं मंज़िल फतह करे सघो था। ऐं जिते असांजे प्रोग्राम में हमेशह ख़ूबसूरत महिमान मौजूदु हूंदा आहिनि। ॻाल्हि ज़िक्र हले पई तालीम जी, तालीम सां गॾोगॾु अगरि तव्हांखे स्किल्स आहिनि अगरि तव्हांखे हुनर आहे त उन हवाले सां अॼु असांजे प्रोग्राम में जेके आहिनि प्रोफेसर मौजूदु आहे टेक्निकल कॉलेज जा उनखे चयो त भलीकार कंदासीं। रोहित अहमद शेख साहब तव्हांखे भलीकार कीअं ठीकु आहे? अल्लाह जो शुक्र मैडम। वालेकुम सलाम। तव्हां ठीकु आहियो? तबियत सही आहे? बिल्कुलु ठीकु ठाक फर्स्ट क्लास। थधि जे करे थोरो फ़र्क़ु आहे। थधि जे करे थोरो फ़र्क़ु आहे। तव्हांखे कीअं लॻो भला हैदराबाद जो सुबुह सुबुह अॼु थोरो हुयो धुंध जेको आहे तव्हां ज़िक्र कयो त इहा जेका माक जे करे थोरो धुंध हुई असां वटि हैदराबाद में घटि थींदो आहे। कल्ह मुंहिंजो ख़्यालु आहे थोरो माना कंपेरेटिवली सी घटि हो त हाणे वरी शायदि बरसातुनि जो सीज़न ईंदो अॻियां थोरो बारिशूं ईंदियूं जेका गर्मी थी हिकदमि थधि थींदी त हीउ मौसम ख़तरनाक हूंदो आहे। इन में तमामु एहतियात जी ज़रूरत हूंदी आहे।
पंहिंजो मथो ढके हलनि, पंहिंजो क्यारी ढके हलनि, पेशानी, ऐं घटि में घटि एतिरो इंतज़ाम कजे गरम शयूं यूज़ कजनि। सही सही, खाधे हवाले सां बि अहिड़ो हुजनि त मौसम असर न करे। मौसम असर न करे। ऐं बि तव्हांखे नए साल जी बि मुबारक हुजे। हा, नओं साल माशाअल्लाह तव्हां सभिनी खे मुबारक हुजे ऐं अल्लाह कंदो त इंशाअल्लाह ताला मुबारक साबित थींदो। 2020 जेको आहे सो तमामु ॾुखियो गुज़रियो सभिनी लाइ ऐं उमीद था कयूं त अल्लाह कंदो इंशाअल्लाह। वरी चवनि था नओं हिकिड़ो क़िस्म बि अची वियो आहे कोरोना जो, हिते बि 4 केसिस निकिता आहिनि कल्ह। सही वबा आहे, बस इंशाअल्लाह अल्लाह से पंहिंजी पनाह में रखंदो, एसओपीस खे फॉलो कंदासीं, तदाबी सभु थींदो। ऐं जीअं त असां गॾु ॿिया बि महिमान मौजूदु आहिनि असांजे जेका नाहा टेलीविजन जो हिसो बि आहिनि ऐं ॿारनि जी जेकी चिल्ड्रन्स टाइम ते जेके आहिनि उहो मुंहिंजा होस्ट आहिनि। मूंखे इलाही ख़ुशी थी थिए जेको उन्हनि खे वेलकम कंदे। मंसूर कलवाणी, कीअं आहियो? ठीकु आहियो? जी मां ठीकु आहियां अल्हम्दुलिल्लाह। तव्हां कीअं आहियो? बिल्कुलु फर्स्ट क्लास। अॼु मूंखे त थोरा तव्हांजे भरिसां कोई वेठल आहिनि छा? त फ्रेंड्स आया आहिनि, तव्हां इंट्रोड्यूस ई न करायो मूंखे हिननि सां। मुंहिंजा 2 तमामु सुठा दोस्त आहिनि ऐं हीउ जेको असांजो प्रोग्राम अचण वारो आहे चिल्ड्रन्स टाइम जेको अॼु नशर थींदो, उन में बि मुंहिंजा 2 दोस्त मूंसां गॾु हूंदा। वाह वाह, ज़बरदस्त। पोइ हिननि जा नाला यकीनन कुझु न कुझु त हूंदा, तव्हां इंट्रोड्यूस कराया हूंदा प्रोग्राम्स में। जी, हिन जो नालो आहे जेको मुंहिंजे लेफ्ट साइड ॾांहुं वेठो आहे, इन जो नालो आहे एल्मो। एल्मो। ऐं इनखे यकीनन ॿार पहिरीं बि ॾिसी चुका हूंदा छो जो यूट्यूब ते बि ईंदो रहंदो आहे ऐं ॿियनि बि चैनल्स ते आयो आहे। पर जेको मुंहिंजे राइट साइड ॾांहुं वेठो आहे इनखे असां फ़िलहाल टेडी चवंदा आहियूं। टेडी चवंदा आहियूं, फ़िलहाल जो नालो टेडी थो हले। सही सही सही। अच्छा, हू एल्बो ॻाल्हाए थो? जी ज़रूर ॻाल्हाईंदो। मूंखे लॻे थो छा थो ॻाल्हाए भला, छा चवंदो आहे? कीअं थो? मुंहिंजो दोस्त एल्मो आहे, इहो ॻाल्हाईंदो बि आहे। ओह वाह। वाह, ज़बरदस्त। इंसान कचहरी ज़रूर थींदी। ही काफ़ी माना अहम कम ज़रूरी ॻाल्हि जेकी आहे ॿारनि खे ॿुधाए सम्झाए थो। माना हिकिड़ो सुठो उस्ताद बि आहे इहो। चलो इन सां पोइ कचहरी थींदी। त स्टार्ट थियो त चुप थियण में। अच्छा मुंहिंजो नए साल जी तव्हांखे मुबारक हुजनि। थैंक यू। कीअं तव्हांजो नयो साल कीअं गुज़रियो? तमामु सुठो गुज़रियो ऐं अञा त गुज़रे पियो। जेको पोयों साल गुज़री वियो उन में त पढ़ाई जो ॾाढो लॉस थियो। उनजे अलावा कोर्स जेके इदारा हुया उहे बि बंदि थी विया हुया कोविड जे करे। त हाणे जेको आहे त सही एल्मो बसि हाणे मूंखे बि ॻाल्हाइण जो मौक़ो ॾे। एल्मो चुप थियो बस स्किन खे दड़का ॾेई छॾियो था। दड़का त न ॾिना, एल्मो मुंहिंजो दोस्त आहे। हा, ही ॾाढो प्यारो दोस्त आहे तव्हांजो। लॻे थो तव्हां सां घणो लाड तंग बि कंदो रहंदो आहे, इन करे हीअं प्रोग्राम में बि तंग पियो करे। अच्छा, मां तव्हांजी न्यू ईयर नाइट जे हवाले सां पुछ रही हुयमि त तव्हांजी उहा कीअं गुज़री? न्यू ईयर नाइट त छो जो मां अक्सर 12 बजे ताईं न जाॻंदो आहियां। मां जल्दी सुम्ही पवंदो आहियां, पोइ सुबुह जो बि जल्दी उथंदो आहियां। ॿुधाए पियो उनजी बि न्यू ईयर नाइट त उनको पुछो। मूंखां बि त पुछो। हा न, त पोइ तव्हां उनजी ॿुधायो छा पियो चओ? न्यू ईयर नाइट इलाही सुठी गुज़री हुई। एल्मो त जाॻियो हुयो, हाणे ॿुधाइण शुरू थी वियो। चलो पोइ नए साल में माना स्कूल हाणे खुलंदा, छा तयारी आहे तव्हांजी? प्रोग्राम जे हवाले सां यूनिफॉर्म वग़ैरह बि प्रेस थियल आहे। एल्बो बि पंहिंजी तयारी ॿुधाए पियो। चलो सही आहे। एल्बो बि एल्बो बि पंहिंजा बैग वग़ैरह जेके तयार करे छॾिया। जी, ऐं तव्हांखे ख़बर आहे छा, हे जेको असांजो टेडी वेठो आहे इनखे कॾहिं कॾहिं एल्मो ते कावड़ अची वेंदी आहे। एल्मो एॾो ॻाल्हाईंदो आहे। ओ मूंखे लॻे पियो शायदि असांजो जेको हे टेडी आहे हुनखे घणी कावड़ अची वेंदी आहे। माय गॉड, चुप थी वेंदो आहे। त पोइ जेजी खे एल्बो खे ॾेखारियो हुननि जो फेस। हाणे एल्मो कुछ देर चुप रहंदो। हां चलो ठीक है, बेहतर है। चलो थोड़ी देर लाइ एल्बो एल्बो माना प्रोग्राम में चए पियो त मां हाणे हिन जी ॻाल्हि न मञंदमि ऐं पंहिंजी ॻाल्हि जारी रखंदमि। हां चलो एल्बो खे ॻाल्हाइण जो मौक़ो ज़रूर था ॾियो। तव्हां बि थोरो जेके आहिनि सां बामेली थी करे इनखे बि मौक़ो ॾींदा तव्हां बि। चलो अच्छा, तव्हांजो जेको ही प्रोग्राम जेको आहे अॼु चिल्ड्रन टाइम ॿारनि जो टाइम जेको आहे जेको ऑन ईयर थींदो उन हवाले सां छा एक्सपेक्टेशन, छा चवणु चाहींदो? चिल्ड्रन्स टाइम में ॿारनि खे खोड़ सारो मज़ो अचण वारो आहे छो जो असांजा जेके कैरेक्टर्स आहिनि जंहिंमें असांजो ॾाढो सभागो बि आहे ऐं राजा टेडी बि आहे
वो मुझे ख्याल है ताने प्रोग्राम में पेनी अची बिल्कुल राजा टेडी असांजे प्रोग्राम में आया ॾाढा सभागा भी असांजे प्रोग्राम में आया त इहो सॼो जेके न सेगमेंट्स आहिनि उन हवाले सां तव्हां छा कुझु चवणु चाहींदा इहे सेगमेंट कीअं मर्ज करे हलियो पिया कीअं ॾिसंदड़ खे छा आहिनि यकीनन असांजे जेके ॿार आहिनि व्यूवर्स आहिनि वेट कंदा त तव्हांजी एक्साइटमेंट उन्हनि खे ॿुधाईंदा रुगो ॿार ई न पर जेके वॾा आहिनि उहे बि इहो प्रोग्राम ॾिसणु पसंदि कंदा छो जो जेको ॾाढो सभागो आहे उहो तमामु सुठी कचहरी कंदो आहे वाह मतलब नॉलेजेबल ॾाढी नॉलेजेबल ऐं जेकी जनरल नॉलेज आहे उहो असांखे पहुचाईंदो आहे राजा टेडी त ॿारनि खे ज़रूरु मज़ो ईंदो प्रोग्राम ॾिसण में मां ॿारनि खे इहो चवणु चाहींदुमि त ॿारो ॾिसणु न विसारींदो चिल्ड्रन्स टाइम तव्हांजो पंहिंजो प्रोग्राम छो जो मेहरान टीवी हिकु अहिड़ो वाहिद यूट्यूब ते बि हूंदो जी यूट्यूब ते बि हूंदो मेहरान टीवी ऑफिशियल ते त ॿार चाहिनि त यूट्यूब ते बि ॾिसी था सघनि ऐं मेहरान टीवी अहिड़ो वाहिद चैनल आहे जेको ॿारनि लाइ अहिड़ो प्रोग्राम खणी पियो अचे बिल्कुलु सही था चओ मेहरान टीवी ऑफिशियल जेको असांजो यूट्यूब चैनल आहे यूट्यूब ते तव्हां जेको उनखे सब्सक्राइब बि करे सघो था लाइक बि करे सघो था शुरू खां उन ते तव्हां ड्रामा बि ॾिसी सघो था प्रोग्राम बि ॾिसी सघो था ही असांजे जेके आहिनि जेको प्रोग्राम सभु मेहरान बि जेको तव्हां उते ॾिसी सघो था लतीफ़ साईं जा बेत बि ॾिसी सघो था ऐं चिल्ड्रन टाइम बि ॿाहिरो ॾिसी सघो था अगरि सपोज मिस थी वञे थो अगरि तव्हां शप या लाइट कोन्हे या रुपए त उन हवाले सां तव्हां जेको यूट्यूब ते ॾिसी सघो था त उन लाइ ख़ासि तौर ते न्यूज़ जी अपडेट्स लाइ तव्हांखे बेल आइकन बि ज़रूरु प्रेस करणो पवंदो जीअं दुनिया में छा पियो थिए सिंध में छा पियो थिए अपडेट्स लाइ तव्हांखे बेल आइकन खे क्लिक ज़रूरु करणो पवंदो जी रोहिल साहिबु तव्हां छा चवणु चाहींदो सभु ॻाल्हियूं तव्हां ॿुधियूं ॿारनि जे हवाले सां हिकिड़ो सुठो प्रोग्राम जंहिंमें नॉलेज बि आहे माना हिस्ट्री जे हवाले सां ॾाढो सभागो हिस्ट्री जे हवाले सां काफ़ी सिंध जी हिस्ट्री जे हवाले सां ऐं जनरल हिस्ट्री जे हवाले सां ॿुधायूं ऐं उन सां गॾोगॾु जनरल नॉलेज जो जेको आहे राजा टेडी जेको उहो क्विज़ कंदो ॿारनि खां तिनी हवाले सां छा चवणु चाहींदो इहा शइ हुजणु खपे मां पोएं माना 6 महीननि खां इहे पंहिंजनि ॿारनि खे बि पंहिंजे घर में बि इहा शइ चवां थो त असां वटि को अहिड़ो सिस्टम कोन्हे मुंहिंजो ख़्यालु आहे त अॼुकल्ह जो जेको इहो इंग्लिश मीडियम स्कूल्स निकिता आहिनि ऐं सिंधी मीडियम ख़तमु थी वियो आहे या पंहिंजे सरकारी स्कूल ख़तमु थी विया आहिनि कन्वेंशनल टीचर्स हुआ असांजा जेके हितां जा ई पढ़ियल हाणे जेके टीचर्स अचनि था उहो ए लेवल करे ऐं ॿाहिरीं डिग्री वठी ऐं हिते पढ़ाइनि था असांजो पंहिंजो जेको कल्चर आहे उहो पुठिते रहिजी वियो आहे त हीअ तमामु सुठी काविश आहे मेहरान टीवी जी जंहिंमें कोशिशि था कनि त सिंध जी सकाफ़त आहे या सिंध जो जेको आहे सो ओञाण जेको आहे सो ज़ाहिर कजे ड्रेसिस जे थ्रू पंहिंजे सेट्स जे थ्रू पंहिंजा ॻाल्हियुनि जे थ्रू पंहिंजे जेके आहिनि से जेस्चर्स सां या मुख़्तलिफ़ फंक्शन्स थियनि था तव्हां वटि सेलिब्रेशन्स इलाही थियनि थियूं हिन टीवी ते मेहरान टीवी ते ॿिया जेके चैनल असांजा सिंधी आहिनि तक़रीबन या त वरी पोइ गाना ऐं ड्रामा आहिनि या वरी जेको आहे सिर्फ़ु न्यूज़ चैनल्स आहिनि पर हीअ मेहरान टीवी हिकिड़ो वाहिद चैनल आहे जंहिंमें तव्हां सुबुह खां वठी लॻाए छॾियो राति ताईं तव्हांखे मुख़्तलिफ़ सेगमेंट्स ॾिसण लाइ मिलंदा उन में ॿारनि जे लाइ कार्टून्स बि आहिनि नॉलेज वारा प्रोग्राम्स बि आहिनि तव्हांजे सकाफ़ती प्रोग्राम्स बि आहिनि ऐं मां त हिकु ॿ असांजे माइट आहिनि जेके अहिड़े क़िस्म सां जेके राति जो जेके एज वॾी थी वई आहे त उन्हनि बाक़ाइदा इहो चयो त असां राति जो वेही सभु कम वग़ैरह मां फारिग थी राति जो मेहरान टीवी लॻाए छॾींदा आहियूं त असांजे ज़माने जा गाना जेके आहिनि असांखे ॿुधण लाइ मिलंदा त हिकिड़ी वर्सटाइल हिकिड़ो रोल आहे ऐं ॿारनि जे हवाले सां इहो ई आहे त ॿारनि खे इहे अहिड़ा प्रोग्राम्स ॾिसणु खपनि नॉलेज वारा ऐं मां पंहिंजे ॿारनि खे बि चवंदो आहियां त भई मुख़्तलिफ़ हाणे असां वटि इंटरनेट ते हर शइ अवेलेबल आहे त पंहिंजे ॿारनि खे असांजे अॼुकल्ह जे मुंहिंजो ख़्यालु आहे त हिते जेके टोटल ज़िला आहिनि सिंध जा उहे बि कंहिं ॿार खे मुश्किल सां कंहिंखे यादि हूंदा या ख़बर हुजनि त इहे शयूं हिते टीवी ते थियणु खपनि अहिड़ा माना तव्हां वरी ॻाल्हि त भई असांजो कमु आहे मुख़्तलिफ़ टाइम ते तव्हांखे चवणु या वरजाइणु हाणे अॻिलो ॿुधे थो ॿुधी केतिरो असरु वठे थो उहो हुनजी डिपेंड थो करे हुनजी पंहिंजी सम्झ ते ऐं पंहिंजे क़िस्मत ते त अलाह कंदो ख़ैर इनशा अल्लाह ताला आहे त सभिनी पासे मूंझ वठी वई आहे त माना स्कूल खुलनि था होॾां चऊं था त न खुलनि वरी जेकॾहिं खुलनि था त वरी परेशानी बि थिए थी त ॿार जेकॾहिं को असरु क़बूल करे वरितो कंहिं बीमारी जो त ज़ाहिर आहे वालिदैन लाइ हिकिड़ो तमामु वॾो थोरो आऊं पंहिंजो या तव्हां बि व्यूज़ ईंदा ॾिनो त ॿाहिरि जेके ॿार आहिनि त काफ़ी जॻहियुनि ते इवेंट्स ते शादियुनि में बि वञनि पिया ॾिसी वञनि था उते छा कोरोना कोन्हे उते तव्हां ॾिसो था यकीनन मॉल्स शॉपिंग्स वग़ैरह ते या इवेंट्स में अहिड़ी गैदरिंग्स में या ॿिया कोई इवेंट्स हुननि में बि शामिल आहिनि ऐं हिकिड़ी कॉल वठी वेठा पोइ कंटिन्यू था कयूं हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम जी केरु किथां खां पंहिंजो तारीफ़ कराईंदा जी दिलदार तरक मफ़ वडी हां तव्हांखे भलीकार प्रोग्राम सभु बराबर में जी कीअं पियो लॻे प्रोग्राम छा चवणु चाहींदा थैंक यू वेरी मच तमामु बहितरीन प्रोग्राम थी रहियो आहे जी जी भाउ मुंहिंजा तमामु बहितरीन लॻो ऐं फस्ट टाइम असां तव्हांखे कॉल कई महिरबानी मूंखे इलाही ख़ुशी थी नए साल जूं तव्हांखे मुबारक हुजनि छा
वेरी वेरी मेहरबानी, थैंक यू सो मच। नाज़रीन ही वक्त शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो है हिनी प्रोग्राम सां ताउन कया टपाल मेज़बान जेके वधाए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी जे राज़ बि टपाल मेज़बान चांहि आहे जेको थोड़ी देरि खां पोइ असां चाहियो त असांखे टपाल मेज़बान जी चांहि इंजॉय कराईंदा। कारे न वञिजो, असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम से ताउन के टपाल मेज़बान जेके वधाए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी जो राज़ बि टपाल मेज़बान चांहि आहे। तव्हांजे साथ बि हूंदो फोन कॉल जे ज़रिए नंबर अनाउंस कंदुमि जेको स्क्रीन ते बि ईंदो हूंदो 022210285 डायल करे प्रोग्राम में ज़रूर शामिल थी। जी कीअं लॻी चांहि टपाल मेज़बान जी? तमामु ज़बरदस्त आहे। उहो ई मूं तव्हांखे पहिरीं चयो त मुंहिंजी गरम मशरूबात जो इस्तेमालु सियारे में जेको आहे सो ज़रूरी आहे पंहिंजी सिहत खे बरक़रार रखण लाइ ऐं हिन कोविड खां बचण लाइ। पहिरीं तव्हांजो गलो ख़राब न थिए, ज़ुकाम न थिए, खंघि न थिए, कोशिशि कजे। ऐं ज़ाहिर आहे असांजी बेहतियाती जे करे इहे बीमारियूं थींदियूं, अॻे बि थींदियूं, हींअर वरी को नओं तरीक़ो अची वियो आहे, हिकिड़ो नालो अची वियो आहे। ऐं हींअर त तमामु घणो ॿुधूं पिया हेॾां होॾां सभिनी में, तक़रीबन हर घर में हाणे ख़बर पवे थी त को न को जेको आहे सो इफेक्टेड आहे हिन कोरोना खां। त कोशिशि कजे त काढ़ा असांजे जेके कन्वेंशनल असांजा खाधा पीता आहिनि उन में काढ़ो वग़ैरह ठाहिजे, तो इंजीर मिठी काठी विझी, खीर विझी, ऐं चांहि तमामु सुठो ज़रियो आहे, कॉफ़ी आहे सुठो ज़रियो आहे गरम रखण जो पाण खे। ऐं उन में वरी मेज़बान टपाल हाणे तमामु ज़बरदस्त हिननि जा ॿिया बि जेके आहिनि ब्रांड्स टपाल में सुठा आहिनि, काफ़ी वैराइटीज़ आहिनि। टपाल तेज़दम आहे, टपाल मिक्सचर आहे, काफ़ी हर मूड हर मिज़ाज जे हवाले सां टपाल दानेदार आहे, टपाल काफ़ी वैराइटीज़ कढिया। असां बि हाणे कन्वर्ट कयो आहे, पहिरीं पीअंदा हुआसीं मुख़्तलिफ़ क़िस्म जो, ये चेंज कंदा रहंदा आहियूं त हाणे तमामु सुठी चांहि आहे मतिलबु घर में यूज़ करण लाइ। सही। अच्छा, तव्हां चओ पिया ॿारनि खे माना सिहत जे हवाले सां माना हर कोई पॉज़िटिव आहिनि या कोई तव्हां केयर कनि था त ॿार जेके आहिनि स्कूल वञण में ई जेके आहिनि पॉज़िटिव थी वेंदा, अलाह न करे त ॾिसो ॿियनि गैदरिंग्स में इवेंट्स में ॿार तव्हांखे छा नथो नज़र अचे, मॉल्स में तव्हांखे ॿार कोन था नज़र अचनि, शादी जी गैदरिंग्स थियनि ते ॿार नथा नज़र अचनि, इवन के ॿिया इवेंट्स ईअं लोकल पब्लिक जेके इवेंट्स थियनि था उन्हनि में ॿार नज़र अचनि था, त उते छा कोरोना कोन्हे? पेरेंट्स ते डिपेंड थो करे। असल में छा आहे त स्कूल को इहो रीज़न कोन्हे त पढ़ाई जेका आहे पुठिते थी रहिजी वञे। ऑनलाइन क्लासिस हाणे तमामु सुठे तरीक़े सां अची विया आहिनि पंहिंजे असांजे यूज़ में। हाणे जेके यूनिवर्सिटियुनि में हाणे जेका ऐलान कयो अथऊं 11 जनवरी खां तव्हांजा ऑनलाइन क्लासिस ऑन करे सघे थो हर इदारो, माना इरिस्पेक्टिव माना भले यूनिवर्सिटियुनि ताईं। उन में वरी 18 जनवरी खां जेका आहिनि सा क्लासिस शुरू थींदा 9th to इंटर, माना उन में तव्हां फिज़िकली ॿारनि खे छॾे सघो था, अॻे जेका पाबंदी हुई। वरी 25 जनवरी ते तव्हां जेके आहिनि से 1 to 8 ॿार माना प्राइमरी सेक्शन छॾे सघो था। 1 फरवरी खां तव्हांजा डिग्री अवॉर्डिंग इंस्टीट्यूट्स या यूनिवर्सिटीज़ खुली वेंदियूं। मक़सदु आहे त हाणे तव्हां ॾिसो 11 खां जेकॾहिं थिए थो उन में तव्हांखे ॿार हिकिड़ो तमामु हिकिड़ी कमज़ोर हिकिड़ो एलिमेंट आहे न, असांजे हिकिड़े मुआशिरे जो हिकिड़ो जेको किरदारु आहे तमामु कमज़ोर आहे। ॿार खे थधि बि तकड़ी थींदी, गर्मी बि तकड़ी थींदी ऐं बेज़ार बि जल्दी थी पवंदो। मॉल्स में शादियुनि जी जेका तव्हां ॻाल्हि कई त उन में हिकिड़ो कलाक को ऑकेनली रोज़ कोई कोन थो वञे मॉल्स में, ऐं जेकॾहिं शादियुनि ते वञूं था त 2 कलाक मुश्किल सां पोइ बि लेकिन गैदरिंग में पॉजिटिव अगरि अल्लाह न करे का शइ ते वेठल हुजे कंहिं ते तो थी सघे थो न, थोरी देरि लाइ ॿार ऐं स्कूल्स में एसओपीस खे फॉलो कयो थो वञे, डिस्टेंस रखी करे ॿारनि खे विहारियो, अल्टरनेट डेज़ बि चया अथऊं, मुख़्तलिफ़ क्लासिस माना एतिरो रश जो हुजूम जो जेतिरो ॿियनि गैदरिंग्स में ख़तरो आहे त हिननि में स्कूल्स में कोन हूंदो। पर हाणे जंहिंजी फीस जेकॾहिं 15,000 आहे 20,000 उहे त एसओपीस खे फॉलो करे सघनि था। जेके प्राइमरी स्कूल्स घिटियुनि में खुलियल आहिनि या जेके मुख़्तलिफ़ पहाड़नि में खुलियल आहिनि, तव्हांजे फ्लैट्स में खुलियल आहिनि, नंढड़नि बंगलनि में खुलियल आहिनि, उन में न को तव्हां डिस्टेंस मेंटेन करे सघंदो न को एसओपी फॉलो करे सघंदो। खे त ख़बर न आहे प्राइवेट स्कूल्स खे, हालांकि स्कूल जी जेको लाइसेंस हूंदो आहे, अथॉरिटी जेके सर्टिफिकेट्स हूंदा त उन्हनि हिननि पॉलिसी बेसिस ते हूंदा त एतिरो ग्राउंड हुजे, एतिरा रूम्स हुजनि, प्लेइंग एरिया हुजे, लेबोरेटरीज़ हुजनि, पोइ स्कूल्स खे इजाज़त मिली वेंदी आहे। बिल्कुलु सही, ईअं गिटियुनि में स्कूल्स खे इजाज़त ख़बर न आहे के खौफ़ आहे बि अहिड़नि इदारनि खां, सही खौफ़ आहे बि अहिड़ियुनि जॻहियुनि खां जिते वञी क्राउड जमा थींदो। सही। तव्हां ॾिसो न शादी ते जेकॾहिं तव्हां वञो था त तमामु वॾो एरिया हूंदो आहे जंहिंमें तव्हांखे अलॻि स्पेस ॾिनल हूंदो आहे तव्हांजी फैमिली सां वेहण जो,
उन में मिक्सिंग न हूंदी आहे, इंटरेक्शन न हूंदो मिक्सिंग आहे हूंदी आहे, लेकिन कुझु खाधे पीते जा यूटिलिटीज़ जेके आहिनि उहे सेम इस्तेमाल पिया थियनि, सेम इस्तेमाल पिया थियनि। ख़बर न आहे हू अलाह न करे कंहिं पॉज़िटिव जे हथ को क्रॉस थी करे त इन शइ खे बि ऐं फूड स्ट्रीट खे बि मूं काफ़ी हद ताईं को ऑब्जर्व कियो त इन शइ ते बि जेके आहिनि असांजे जेके आहिनि सिविल सोसाइटी जा माण्हू गौर न पिया कनि। उन शइ में बार बार ॿाहिरि चांहि पीअण या कप खणण या ॿाहिरि जेके इलाही वॾो रिस्क आहे। ख़बर न आहे त हू इन अलाह न करे थिए पर थी सघे थो, इहे चांसिस पूरा पूरा आहिनि इन शइ सां बि। पर हाणे शादियुनि में त तव्हां हिकिड़ो ई दफ़ो उहा प्लेट या गिलास इस्तेमाल करे तव्हां छॾे था ॾियो, पोइ मानी खाए बार बार नथो खाए। होटल्स ते ऐं तव्हांजी वारी ॻाल्हि ते इहे जेके फूड स्ट्रीट आहे या फूड जा शॉप्स आहिनि, इन्हनि ते या त इस्तेमाल कनि सूप जेके आहिनि ॿाहिरि जेके आहिनि लोकल जेके असां पाण जेको यूज़ कयूं था या घर में ॾिसो पंहिंजे हथ जी शइ इलाही सुठी हूंदी आहे। हा बिल्कुलु इहे सभु जेके लोकल फूड स्ट्रीट्स आहिनि उन्हनि में तव्हां असां पियूं था, उन्हनि सेम सेम प्यालियुनि में या सेम स्पून असां इस्तेमालु था कयूं त केतिरा इलाही असां लाइ ख़तरनाक आहिनि। बीमारी डिस्पोजेबल बि उन्हनि यूज़ करणु शुरू करे छॾिया आहिनि। मतिलबु हिकिड़ी काफ़ी जॻह ते तव्हांखे वेहण जी जॻह कान्हे, मना थियल हुई त तव्हांखे सिर्फ़ु टेक अवे आहे, इन हवाले सां बि आहिनि। सही। अच्छा तव्हां छा चवणु चाहींदो इन हवाले सां? इहो ई चवणु चाहींदमि जेको सर चयो त मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ी कॉल आहे, कॉल रिसीव करे वठां। हेलो हेलो अस्सलाम वालेकुम। हेलो अस्सलाम वालेकुम आंटी। वालेकुम सलाम, कीअं ज़ैन? जी आऊं बिल्कुल ठीक आहियां, तव्हांजी दुआऊं तव्हां ॿुधायो? बिल्कुल ठीक ठाक। कीअं पियो लॻे प्रोग्राम, छा चवणु चाहींदो, कीअं पई गुज़रे सुबुह तव्हांजी? पूरी तव्हां सेट ॿुधायो, मूंखे इलाही ॾाढो पसंदि आई, कलर बि मूंखे पसंदि आहे, तव्हांजी सेट बि ॾाढो पसंदि आहे। महिरबानी, थैंक यू थैंक यू। अच्छा ज़ैन, अॼु ॿारनि जी मंसूर आयो आहे, अॼु जेको ॿारनि जो प्रोग्राम जेको अॼु हलंदो, छा चवणु चाहींदो? जी ॿारनि लाइ त इहो चवणु चाहींदमि त कोरोना वायरस जे करे ॿारनि बि त पंहिंजो एहतियात कयो ऐं स्कूल बि मास्क लॻाए पोइ वञो, छो त अञा बि कोरोना जो वबा आहे, जंहिंखे लॻे थी त पोइ बसि माण्हू बचे नथो, भले जंहिंखे को दुआऊं करे त दुआ लॻी थी वञे, उहो माण्हू सिहतयाब थी थो वञे कोरोना खे शिकस्त ॾेई। बिल्कुलु, आमीन आमीन। अच्छा ज़ैन, तव्हां प्रोग्राम ॾिसो पिया? जी आऊं ॿुधां पियो, बिल्कुलु प्रोग्राम ॿुधो पिया प्रोग्राम, त मंसूर जी ॻाल्हियूं ॿुधो पिया? जी जी, त मंसूर मंसूर तव्हां सां ॻाल्हाइनि पिया। हेलो जी, हेलो दा यानी मदद पीर मौला अली मदद। जी दा, कीअं आहियो, ठीकु आहियो? जी मां ठीकु, तव्हां कीअं आहियो? आऊं बि बिल्कुलु ठीकु आहियां। तव्हांजी बि शेवा लॻंदो आहे मीरान टीवी ते? जी, अॼु नशर थींदो ॿारनि जो टाइम, चिल्ड्रन्स टाइम, ज़रूरु ॾिसंदा तव्हां। जी, तव्हां चवंदा आहियो दिमाग़ जी बत्ती खोलियो। हा हा, सही सही। अच्छा ज़ैन, अॼु आऊं तव्हांखे ॿुधाइण चाहियां थी त जेको ॿारनि जो टाइम जेको आहे, अॼु प्रोग्राम हलंदो, तव्हां यकीनन उन खे इंजॉय करे सघंदो। उन में काफ़ी सारी नॉलेज, काफ़ी सारी अवेयरनेस तव्हांखे मिलंदी, सवाल जवाब जे हवाले सां ऐं हिस्ट्री जे हवाले सां तव्हांजी नॉलेज अची। यकीनन इहो प्रोग्राम जेको तव्हांजे लाइ आहे, यकीनन जेको तव्हां टाइम टू टाइम ॾिसिजो ज़रूरु। थैंक यू सो मच ज़ैन, वॾी महिरबानी। जी मंज़ूर, तव्हां ॿुधायो, तव्हां छा चवणु चाहींदव? मां इहो ई चवणु चाहींदुमि, जीअं सर रोहिल चयो त जेके जीअं ॿाहिरि हाणे एहतियात कयो थो वञे, डिस्पोजेबल शयूं यूज़ थियूं थियनि ऐं उनजे अलावा सोशल डिस्टेंस बि रखियो थो वञे, पर उहा ई वरी ॻाल्हि थी साम्हूं अची वञे त प्लेट्स साॻियूं यूज़ थियल आहिनि, स्पून्स साॻा यूज़ थियल आहिनि। किथे किथे अहिड़ियूं जॻहियूं आहिनि या कुझु अहिड़ियूं शयूं आहिनि जेके तव्हां डिस्पोजेबल में नथा यूज़ करे सघो। त इन करे मां त इहो चवंदुमि त ॿारनि खे एहतियात करणु घुरिजे, स्कूल त वञणु घुरिजे, छो जो स्कूल में एहतियात खणणो आहे मुक़ाबले में जेके ॿाहिरि तव्हां वञो था या जेके गैदरिंग त स्कूल में, छो जो मां पाण जीअं लास्ट ईयर बि कुझु अर्से लाइ स्कूल खुलिया हुया त स्कूल्स में ॾाढो एहतियात पियो कयो वञे, मास्क सभिनि खे पहिरियल हो ऐं ग्लव्स बि हुया, सैनिटाइज़र बि यूज़ कयो पियो वञे खाइण खां पहिरीं। त इन करे ॿारनि खे मां इहो सजेस्ट कंदुमि त अगरि स्कूल खुलनि था त तव्हां स्कूल ज़रूरु वञिजो, छो जो स्कूल में जेका पढ़ाई आहे उहा ऑनलाइन कोन थी थिए। ॾिसो, हिकिड़ो स्टूडेंट ई ख़बर पइजी वञे थी उनखे त जेको मूंखे ऑनलाइन में वधीक सम्झ में ईंदो, या फिज़िकल क्लास में वेही करे क्लास एनवायरमेंट में टीचर खे ॾिसी करे उहो चॉक जी धुंध वग़ैरह या अटेंडेंस जी आवाज़ या टीचर जो जेको तड़को या ख़ासि तौर ते रिसेस जी जेकी फीलिंग्स हूंदी आहे, उहा टाइम्स जेकी फीलिंग आहे, उहो ॿार महसूसु करे वधीक बहितर पढ़ी सघे थो। अच्छा, तव्हां पंहिंजे सर्कल में फ्रेंड्स में हाणे छा तव्हांखे लॻे थो त उहो सीरियस आहिनि तव्हांजे फ्रेंड्स, लेकिन स्कूल खुले असां जेको स्कूल्स में तालीम पिलायूं? असांजा जेके बि स्टूडेंट्स आहिनि, असांजी क्लास जा मुंहिंजा क्लासमेट्स आहिनि जेके बि, उहे था चवनि त स्कूल खुलणु घुरिजनि, छो जो उन्हनि वटि सभई फैसिलिटीज़ आहिनि ऑनलाइन क्लासिस जूं, पर उनजे बावजूदि उहे अटेंड नथा कनि। छो रीज़न?
अलाए छो पर हो था चवनि त ऑनलाइन क्लासेस असांखे अटेंड न आहिनि करणियूं जॾहिं स्कूल खुलंदा असां सॼो पंहिंजो कवर करे वठंदासीं जेको बि लॉस थियो पर मुंहिंजे ख़्याल में त उहो ग़लति था चवनि छा उन्हनि खे सम्झ में न पियो अचे न उन्हनि खे सम्झ अचे पियो पर कुझु ॿार अहिड़ा आहिनि जंहिंखे सम्झ नथो अचे उन्हनि जी टीचर्स ॾाढी हेल्प कंदा आहिनि टीचर्स पंहिंजो बेस्ट ॾींदा आहिनि ताकी उन्हनि खे सम्झ अचे पर वरी बि उन्हनि खे न सम्झ ईंदो आहे त उहो उन्हनि खां परमिशन वठी सघंदा आहिनि त असांखे सम्झ नथो अचे अगरि असां स्कूल में अची तव्हांखां सम्झूं त तव्हां असांखे सम्झाईंदो त टीचर्स को हिकु ॾींहुं उन्हनि लाइ मुक़ररु कंदा आहिनि त तव्हां हिन ॾींहं ते अचिजो ऐं ॿारनि जी हिकु लिमिट रखंदा आहिनि त एतिरा ॿार अचनि उन ॾींहं ते ऐं पोइ सम्झी वञनि सही रोहित साहब तव्हां छा चवणु चाहींदो यकीनन अगरि क्लास में सपोज 10 ॿार वेठा आहिनि त उन में 3 ॿार डल ज़रूर हूंदा आहिनि 3 या 4 ॿार ज़रूर डल हूंदा आहिनि जेको जजमेंट पावर हुनजो कोन हूंदो आहे जेको जल्दी सां टीचर जी ॻाल्हि खे पिक करे सघनि त जेको फिज़िकली टीचर सम्झाए थो बार बार वठिजाए थो स्टेप बाय स्टेप जेको आहे स्टूडेंट्स को पुछंदो पियो वञे तॾहिं बि हुनजे दिमाग़ में उहा ॻाल्हि न थी वे जेकॾहिं हू थोरो अलॻि टाइम हूंदो थोरो हुनजे अंदरि ॿार जे अंदरि लेज़ीनेस हूंदी आहे त ऑनलाइन ते उहो ॿार खे कीअं कवर करे सघंदा तमामु ॾुखियो आहे मूंखे अहिड़ा एक्सपीरियंसिस थिया कुझु मुंहिंजी भेण आहे उन मूंखे फोन कयो त मुंहिंजो नंढड़ो जेको आहे सो बाक़ाइदा जीअं मंसूर ॻाल्हि कई त मूंखे जेको आहे ॿारनि खे कुझु सम्झ में नथो अचे हुन बाक़ाइदा एहतिजाज कयो त भई मूंखे नथा लेक्चर सम्झ में अचनि ऑनलाइन त पोइ मूं भेण खे चयो त भई तूं स्कूल सां कॉन्टेक्ट कयो तव्हां ऐं हुननि खे चयो त स्कूल ॾाढो पॉज़िटिव रिस्पॉन्स ॾिनो हुननि चयो तव्हां 1 कलाक खां पोइ फोन कयो त तव्हांखे टीचर्स अवेलेबल करे था ॾियूं त कोई हिकिड़ो ॾींहुं ॿारु अचे ऐं उन ॾींहं ते वेही 4 ई 5 ई सब्जेक्ट जेके आहिनि वेही उहो सम्झी वञे स्कूल्स बि कोऑपरेट कनि पिया ॿार बि सम्झनि था ॿारनि में अहिड़ो ज़रूरु तबिको अहिड़ो आहे छो जो असांजो टीचिंग सां वास्तो आहे त इहो ऑब्ज़र्वेशन रही आहे त के ॿार जेके आहिनि से अहिड़े माहौल में अचण खां पोइ एक्टिव थी वेंदा आहिनि ऐं घर ते ज़ाहिर आहे असां बि सम्झूं था तव्हां बि सभु सम्झो था पेरेंट्स जे हवाले सां या टीचर्स जे हवाले सां असां सम्झूं था त घर में जेको ॿारु बिस्तरे ते वेठो लेक्चर ॿुधंदो या पंहिंजे घर में वेठो ड्राइंग रूम में वेठो लेक्चर ॿुधंदो ऐं उते ई माउ जो आवाज़ ईंदो पीउ जो आवाज़ ईंदो दवा जी घंटी वॼंदी को ईंदो वेंदो त उहो डेफिनेटली डिस्ट्रैक्ट थींदो माण्हू ध्यानु ॿिए पासे थींदो ऐं इहे ॿारनि जा जाइज़ प्रॉब्लम्स आहिनि जेके थियनि था उन हवाले सां जेकॾहिं स्कूल अहिड़े मां बार बार इहो ई चवां थो त सुठनि स्कूलनि में या अहिड़नि प्राइवेट स्कूल्स में त SOPs फॉलो आराम सां थी वेंदियूं उन्हनि सैनिटाइज़र बि रखिया आहिनि मैट्स बि रखिया अथऊं अचण खां पोइ तव्हांखे मास्क ते बि सख़्ती कनि था पर जेकॾहिं पाड़े में खुलियल आहे ॻोठ में को स्कूल खुलियल आहे या कंहिं पंहिंजो नंढे शहर में खुलियल आहे को स्कूल भले प्राइवेट हुजे उहो पर उहे कोशिशि ई न कंदा त इन पासे असां को ख़र्च वारे पासे वञूं त इहो गवर्नमेंट जो कमु आहे त जेकॾहिं तव्हांखे पंहिंजी ॻाल्हि मञाइणी बि आहे स्कूल खोलाइणा बि आहिनि ॿारनि जी तालीम जो एॾो ई फिकुर आहे त पोइ इन्हनि सहूलियतुनि खे बि ज़रूरत रखो त इहे शायदि असांजे मथां अची हिकिड़ी शइ अची पइजी वई आहे न बीमारी त ख़तमु कोन थींदी असांखे पाण खे मटिणो पवंदो असांखे उन तरीक़े सां हलणो पवंदो एहतियात करणी हाणे असां हिते घटि माण्हू वेठा आहियूं त असां मास्क न पातो आहे बिलफेयर जेकॾहिं 3 जे बदिरां असां 6 माण्हू वेठा हुजूं त डेफिनेटली इहो मुंहिंजो फर्ज़ु आहे माना मुंहिंजे मथां हिकिड़ी ज़िमेदारी आहे त मां पाण खे घटि में घटि सेव कयां हींअर जेको तव्हांजो जेके ॿुधाइनि था नओं वायरस जी क़िस्म आहे उन ते 2-3 दोस्तनि जेका रिसर्च कई उन्हनि सां शेयर थियो त जेकॾहिं तव्हां कंहिं मज़बूत माण्हू में उहो वायरस वञे थो उहो हुनजो कुझु बिगाड़े नथो सघे तव्हांखे जेके सिहतमंद माण्हू नज़र था अचनि त भई मूंखे कुझु कोन थियो पर बेसिकली इहे कैरियर थी था वञनि हाणे वायरस उन्हनि में आहे मुख़्तलिफ़ हुननि जे ऑर्गन्स ते वेंदो रहियो फेफड़नि ते वियो दिलि ते वियो कुझु बि न करे सघियो चेहरे ते वियो कुझु बि न करे सघियो हाणे उहो हलंदो रहियो उहो मज़बूत बॉडी में ट्रेवल कंदो रहियो कंटिन्यू कंदमि माज़रत सां सॉरी टू इंटरप्ट ब्रेक वठंदासीं नाज़रीन हीउ वक़्तु आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो हिन प्रोग्राम सां ताउन कयो टपाल मेज़बान जेके ॿुधाए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी जो राज़ बि टपाल मेज़बान चाहे आहे काॾे न वञिजो असां सां गॾु रहिजो वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम से ताउन कयो टपाल मेज़बान जेके ॿुधाए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी जो राज़ बि टपाल मेज़बान चाहे हलूं था मंसूर एल्बो अलाए कहिड़ी कचहरी पिया कनि उनखे पुछूं था त यको पाण में ॿई लॻा पिया फुसफुस कनि पिया जी मंसूर छा पियो चए एल्बो मूंखे चए पियो त मूंखे बि ॾियो ॻाल्हाइण जो मौक़ो छा पियो चए मंसूर एल्बो चए पियो त मूंखे ॻाल्हाइण जो मौक़ो ॾियो ओहो हो अच्छा छा ॻाल्हाईंदो छा थो चवणु चाहे हिन छा क्वालिटीज़ आहिनि एल्बो थो चए त मुंहिंजी अगरि जेकी राइट बांह आहे उनखे मथे खणंदो त मां तव्हांखे ABC ॿुधाईंदमि ऐं अगरि तव्हां मुंहिंजी लेफ्ट बांह मथे खणंदो त मां तव्हांखे 1 2 ॿुधाईंदमि काउंटिंग वाह वाह ज़बरदस्त ऐं चए थो अगरि तव्हां मूंसां क्लैप कंदो
त मां ज़रूरु तव्हांखे हिकु गीत ॿुधाईंदुमि। वाह ज़बरदस्त, वॾी सुठी क्वालिटीज़ इन पे आहिनि मनसूर जे ऐं हवाले छो जो सियारो लॻो पियो आहे त एल्मो जी हिकु कमज़ोरी आहे त अगरि हिन नक ते हथु रखिजे त इहो निच ॾींदो। अच्छा जी अच्छा, माना नक ते हथ रखण लाइ ज़बरदस्त ज़बरदस्त, माना हेतिरी क्वालिटी जो मालिक आहे मनसूर, माना काफ़ी एंटरटेन करे सघे थो ॿारनि जे टाइम में। ऐं अञा त हे प्रोग्राम में जॾहिं वेहंदो ॿारनि जे टाइम में त ॾाढी कचहरी कंदो। ज़बरदस्त, माना ॿार इलाही जेको मुतासिर थी सघे। फिलहाल त हिनखे जेको मुंहिंजे राइट साइड न डेज़ी वेठो आहे इन चुप कराए रहियो आहे त मनसूर खे बि थोरो ॻाल्हाइण जो मौक़ो ॾे, पर जेको तव्हांजो पंहिंजो प्रोग्राम हूंदो ॿारनि जो टाइम उन में ही खोड़ सारो कचहरी कंदो। खोड़ सारी कचहरी कंदो, माना हिनखे हुते टाइम मिली वेठो थो पंहिंजे जेके दिलि जी ॻाल्हि करण लाइ, दिलि जी राज़ करण लाइ। अच्छा, ही बि ख़बर पए हिकिड़ो सुठो उस्ताद बि आहे, ही काफ़ी शयूं सेखारे बि थो, ABCD बि ॿुधाए थो, काउंटिंग बि ॿुधाए थो, पबेट्स बि ॿुधाए थो, ऐं ॾाढो साफ़ सुथरो बि रहे थो। साफ़ सुथरो रहणु केतिरो ज़रूरी आहे ॿारनि लाइ? तमामु ज़रूरी आहे। ऐं एल्मो हिन जी हिकु वॾी मिसाल आहे त ॿारो एल्मो रोज़ सुबुह जो ब्रश कंदो आहे ऐं जॾहिं मां उथंदो आहियां त मूंखे बि ॿुधाईंदो आहे त तुंहिंजे ब्रश करण जो टाइम थी वियो आहे, ब्रश ज़रूरु कजांइ 2 मिनट ताईं। जी ठीकु आहे, 2 मिनट ताईं। ऐं एल्मो जेको आहे जीअं तव्हां चओ त हिकु सुठो उस्ताद आहे, ॿारनि खे काउंटिंग बि सेखारींदो आहे, ABC बि सेखारींदो आहे, उनजे अलावा ॿारनि जी रूटीन सेट कंदो आहे त तव्हांखे ब्रश करणो आहे, तव्हांखे हिन वक़्तु बाथ वठिणो आहे या तव्हांखे हाणे स्टडी टाइम थी वियो आहे, त हिकु ॾाढो सुठो कंपेनियन आहे। वाह वाह ज़बरदस्त ज़बरदस्त, इहे इलाही ज़रूरी आहे नंढे नंढे ॿारनि लाइ, ख़ासि तौर ते टाइम टू टाइम, ख़ासि तौर ते वालदेन खे जेको ॿार तंग कंदा आहिनि ऐं इन हवाले सां पंहिंजी टाइम रूटीन्स न ठाहींदा आहिनि, शेड्यूल्स ठाहींदा आहिनि, पर तव्हां पाण केतिरा पंचुअल आहियो इन हवाले सां, ॿियनि जे हवाले सां? हूअं त मां ब्रश वग़ैरह कंदो रहंदो आहियां, पढ़ाई बि कंदो रहंदो आहियां टाइम पे, पर जॾहिं मां विसरी वेंदो आहियां या जॾहिं मूड न थींदो आहे त एल्मो मूंखे ॿुधाए छॾींदो आहे त हाणे तव्हांखे इहो कमु करणो आहे। माना ज़बरदस्ती बि कराईंदो तव्हांजो मूड हुजे न हुजे? जी। ओहो हो। अच्छा, खाइण में केतिरो ई शौक़ीन आहे, छा ॿुधाए एतिरो छा खाईंदो आहे, छा हिनखे शयूं वणंदियूं आहिनि? हिनखे सियारे में बुसरी तमामु घणी वणंदी आहे। ओहो हो। ऐं जॾहिं गर्मी हूंदी आहे त हिनखे अंब ॾाढो वणंदो आहे। अंब ॾाढो वणंदो आहे, माना ही ॿई हेल्दी शयूं, इलाही सुठी फ़ाइदेमंद शयूं आहिनि। ऐं यकीनन ही बि चवणु चाहे थो त भाॼियूं बि इलाही ज़रूरी आहिनि, ॿारनि ख़बर पए त जेको एल्बो जेको आहे भाॼियूं वॾी शौक़ सां खाईंदो आहे। अॼुकल्ह जेके ॿार जेके भाॼियूं कोन था खाइनि, सब्जियूं कोन था खाइनि। अञा कल्ह एल्मो मूंखे ॿुधायो हींअर त कल्ह एल्मो मिक्स भाॼी खाधी हुई। वाह ज़बरदस्त ज़बरदस्त ज़बरदस्त। ऐं एल्मो चवंदो आहे त गजर खाइण बि तमामु ज़रूरी आहे, छो जो गजर सां तव्हांजी नज़र तेज़ थींदी आहे। ॾिसो न दोस्तो, एल्मो जूं अखियूं केॾियूं वॾियूं आहिनि, केॾियूं वॾियूं अखियूं अथसि, गजर जो कमाल आहे इहो। इहे अखियूं एॾो कमाल जी अखियूं ॿाहिरि निकिरी आहियो। ज़बरदस्त। अच्छा, ही ॾिसो रोल साहब, तव्हां पाण पेरेंट्स आहियो त इहे ॻाल्हियूं ॿारनि में मोस्टली आहिनि। इहे अॻु में जेके आहिनि इहे माइरूं ॿुधाईंदियूं कहाणियूं, मूंखे यादि आहे त असांजा पेरेंट्स या असां पंहिंजनि ॿारनि खे इहे कहाणी ॿुधाईंदा हुआसीं त बाबा तव्हां हीअं कंदव त ईअं थींदो ईअं थींदो। पर हाणे जीअं दौरु मटियो आहे, सोशल मीडिया जो दौरु आहे ऐं करे ॾेखारण जो दौरु आहे, ऐं अॻे बि असां ॿुधंदा हुआसीं भई ॿार जेके आहिनि तव्हांखे ॾिसी था सिखनि, चवण जे करे कोन था सिखनि। त हीउ बि हिकिड़ो तरीक़ो आहे, हीउ हिकिड़ी ज़रियो आहे ॿारनि खे सुठा तरीक़ा सेखारणु, सुठो ज़िंदगी जा मामलात ॾेखारणु या सफ़ाई ते माइल करणु। अॼुकल्ह इहो सुठो तरीक़ो आहे त जेको आहे ॿारनि खे प्रैक्टिकली या मज़ाक मज़ाक में या खिल मज़ाक में उन्हनि जी जेका आहे ग्रूमिंग कई वञे या उन्हनि जी काउंसलिंग कई वञे, छो जो ॿार हिन वक़्तु उहो सम्झनि कोन था इहा शइ। ॿारनि में इहा सोच अची वई आहे त असांखे सभु कुझु ख़बर आहे, छाकाणि त मोबाइल हथ में आहे, लैपटॉप हथ में आहे, टीवी ते हर चैनल अवेलेबल आहे, त हुननि जो शायदि ॿारनि जो इहो ख़्यालु आहे त असांखे सभु कुझु ख़बर आहे। पर डेफिनेटली असांजे जेके कन्वेंशनल या असांजा रीतू रस्मूं आहिनि या रवाज आहिनि या असांजे मज़हब आहे, त उनजे हवाले सां जेकॾहिं असां हिननि ॿारनि खे ॻाल्हियुनि ॻाल्हियुनि में मज़ाक में नंढड़नि रांदीकनि जे थ्रू, कंहिं ॿारनि जे ई थ्रू या कंहिं प्रोग्राम जे थ्रू इन्हनि खे सम्झाईंदासीं त मुंहिंजो ख़्यालु आहे तमामु सुठो सेहतमंद हिकिड़ो इज़ाफ़ो थी पवंदो ॿारनि लाइ सम्झण लाइ ऐं उन ते अमल करण लाइ। अच्छा, मूंखे बि यादि आहे त बाक़ी अहिड़ा कैरेक्टर्स जेके हूंदा आहिनि ज़हन ते ॿारनि जे जेके आहिनि छाप थी वेंदा आहिनि, त उन्हनि जो हिकु एक्टिविटीज़ उन जी जेकियूं ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि, ख़ासि तौर ते हिकिड़ो प्रोग्राम जी लिमिटेशन्स जे हवाले सां बि हिकिड़ो हूंदो आहे, त ॿार में वरी नेक्स्ट डे खे उनखे ॾिसण जी हिकिड़ी चाह हूंदी आहे त सुभाणे जेको आहे अगरि माना नेक्स्ट जेको नयो ॾींहुं थींदो त उन में हीउ एल्बो छा खणी ईंदो, असां लाइ कहिड़ियूं ॻाल्हियूं हूंदियूं। त बाक़ी हिकिड़ो मेहरान टेलीविजन जो हिकिड़ो सुठो इनिशिएटिव आहे ॿारनि खे इंगेज करण जो, ख़ासि तौर ते
जेके स्कूल्स में हींअर ॿार वेहिजी विया आहिनि त माना महिरान साल विजन हिकिड़ी घर वेठे ॿारनि खे तालीम बि ॾिए थो इन हवाले सां सिमटन हवाले सां उहे ॿ एडल्ट्स लाइ त काफ़ी सारा ॿिया बि प्रोग्राम आहिनि शाह साईं जा भेत आहिनि हिस्ट्री जे हवाले सां काफ़ी सारी सिंधी हिस्ट्री जे हवाले सां बि लेकिन नाम बि इन ॿुधाए छॾां त इन प्रोग्राम में सुठी सुठी नॉलेज तव्हांखे मिलंदी ॿारनि जे टाइम जे हवाले सां तव्हांखे इवन के तव्हांजे लाइफ स्टाइल सां कीअं हुजणु घुरिजनि ॿारनि खे केतिरी इवन वॾनि लाइ बि हिकु लेसन ज़रूरु हूंदो कॾहिं कॾहिं जेके असां वॾा बि जेके आहिनि कुझु कोलैप्स पंहिंजी रूटीन में करे वेंदा आहियूं त अहिड़ा प्रोग्राम्स जेके आहिनि वरी उनखे रिमाइंड कराईंदा आहिनि त बाक़ी तव्हांखे जेको आहे पंहिंजे ॿार खे हीअं तवजो ॾियणु घुरिजे अहिड़ी रूटीन हुजणु घुरिजे जीअं सलाम जो जेको आहे असांखे वॾनि खे हर वक़्तु जेको आहे सलाम करणु घुरिजे जेॾा वॾा नज़र अचनि वञण खां पोइ जेको आहे घर में एंटर थियण खां सलाम ॿाहिरि जी वञूं था त ख़ुदाफ़िज़ करणु घुरिजे त इहे नंढी नंढी ॻाल्हियूं जेकी इथिक्स आहिनि असां महिरान साल हुजनि ख़ासि तौर ते इहे मंसूर ऐं एल्बो असांखे जेके ॿारनि खे बार बार रिपीटिशन्स में कराईंदा आहिनि कीअं मंज़ूर एल्बो जी हिकु सुठी इहा ॻाल्हि आहे त जंहिं दोस्त ॾे बि वेंदो आहे या कंहिं बि माण्हू ॾे वेंदो आहे त उन सां जल्दी दोस्ती करे वठंदो आहे हा हा माना फ्रेंडली आहे लाइक जी ज़बरदस्त माना सुठो सुठो फ्रेंड थी सघे थो ऐं ईअं ई हुजणु घुरिजे फ्रेंडली हुजणु घुरिजे इंसान जेको आहे पंहिंजे रवैये मिज़ाज में थोरो थधाब साहिब ऐं सभु को अॻु में हथु वधाइण जी जेकी आहे क्वालिटी हुजणु घुरिजे ऐं शेयरिंग जे हवाले सां शेयरिंग में एल्मो ॾाढो सुठो आहे छो जो तव्हां सां शेयर कंदो आहे जी ऑनेस्टली जी मूंखे त नथो लॻे का शइ शेयर कंदो हुजे ॻाल्हाईंदो ॾाढो आहे पर हूअं ॾाढो दिलि जो सुठो आहे अच्छा माना तव्हां सां इलाही मोहबत अथसि इलाही केयरिंग आहे तव्हांजो ज़बरदस्त ज़बरदस्त चलो मूंखे मूंसां गॾु वेहंदो आहे मूंसां गॾु खेॾंदो आहे मूंसां गॾु पढ़ंदो बि आहे मूंखे पढ़ाईंदो बि आहे मुंहिंजो टीचर बि आहे ज़बरदस्त ज़बरदस्त त चलो तव्हां हमेशह ईअं ई ख़ुशि आबाद हूंदो भई ईअं ई सुठी जोड़ी हुजे जी दोस्ती हमेशह सलामत रहणु वाह ज़बरदस्त एल्बो अलाए कुझु त अच्छा ही डेज़ी जेको कावड़ थी करे भला डेज़ी सां नथा ॻाल्हायो छो न डेज़ी बि तमामु सुठी आहे हे ॿई पाण में ॾाढा सुठा दोस्त आहिनि त तव्हां डेज़ी खे को ॾिसो ई कोन था एल्बो खे हिकु झोली में खणी वेठा आहियो त डेज़ी खे हिन करे थोरी कावड़ बि अचे पई हा त पोइ तव्हां ॾिसो डेज़ी खे प्यार कयो जो फेस सुठो कयो ॾिसो केॾो मासूम फेस थी वियसि केॾो क्विट थी वियसि केॾो पोलाइट थी वियसि हिनखे ॾिसण सां ई जेको ॿारनि खे जेको आहे तरस अची वञे डेज़ी ते ऐं डेज़ी जा जेके ॾंद एॾा वॾा ऐं एॾा मज़बूत आहिनि इहो एल्मो हिनखे ॿुधायो हुयो त खीर पीअंदो कर त तुंहिंजा ॾंद ॾाढा मज़बूत ओहो यकीनन वाइटामिन डी जेकी इलाही ज़रूरी हूंदी आहे विटामिन डी जे हवाले सां जेके बोन्स वग़ैरह सां स्ट्रॉन्ग थींदा आहिनि खीर पीअण सां ई थींदी आहे ज़बरदस्त माना एल्बो त इलाही होशियार आहे एल्बो हिकु सुठो टीचर बि आहे जीअं मां पहिरीं बि ॿुधायो वॾी नॉलेज आहे एल्बो खे ज़बरदस्त ज़बरदस्त चलो एल्मो जेको आहे पंहिंजे घर जे वॾनि सां गॾु वेहंदो हुयो जीअं पंहिंजो ॾाॾो थी वियो हुनजो नानो थी वियो हुनजी नानी थी वई ॾाॾी थी वई उन्हनि सां गॾु वेहंदो हुयो तॾहिं हिनखे एॾियूं सुठियूं ॻाल्हियूं ऐं ख़ामोशी सां मतिलबु वॾनि जी ॻाल्हियुनि में इंटरफेरेंस बि न करणो आहे ज़बरदस्त बहितरीन यकीनन असांखे यादि आहे ॾिसां त जॾहिं वॾनि जी गैदरिंग्स में वेठा हूंदासीं ख़ामोशी सां वेठा हूंदासीं या वरी का अहिड़ी ॻाल्हि स्टार्ट थींदी हुई त पोइ हिकिड़े अख जे इशारे सां उथी बि वेंदा हुआसीं त हाणे जेको आहे इन ॻाल्हि में तव्हांजो इंटरफेरेंस या विहणु ज़रूरी न आहे अॼुकल्ह जे ॿारनि में ॾिसो था इहा शइ घरनि में इहे तरबियतूं आहिनि ॿारनि में एतिरो सम्झ आहे जेके पेरेंट्स इन्हनि शयुनि खे सॉरी टू इंटरप्ट मेरे ख्याल में हिकु ब्रेक वठण जो टाइम आहे त पोइ कंटिन्यू कंदासीं त हिन ॿारनि जी तरबियत या हिननि खां आहे तव्हांजो ही वक़्तु शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो ऐं हिन प्रोग्राम सां ताबुन कयो टपाल मेज़बान जेकी ॿुधाए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी जो राज़ बि टपाल मेज़बान चाहे ऐं काॾे न वञिजो असां सां गॾु रहिजो वेलकम बैक नाज़रीन तो फबीर भलिका इन प्रोग्राम से ताउन कयो टपाल मेज़बान जेके ॿुधाए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी जो राज़ बि टपाल मेज़बान चाहे आहे ऐं आउं ॿुधाईंदी आहियां त महिरान टीवी टेलीविजन जेको यूट्यूब पेज आहे असांजो जेको तव्हां उते यूट्यूब ते तव्हां लाइक बि कंदो शेयर बि कंदो सब्सक्राइब बि कंदो ऐं काफ़ी हर शइ खां तव्हां अपडेट बि थींदा रहंदो ऐं हर प्रोग्राम जेको आहे नया ख़ासि उते नयो जेको बि प्रोग्राम्स हूंदो त तव्हां उते इंजॉय बि करे सघंदो सुबुह बहिराण थी वियो या असांजो जेको आहे न्यूज़ जे हवाले सां का अपडेट्स हुजे ऐं जीअं ॿारनि जो टाइम जेको आहे उहो बि तव्हां उते यूट्यूब पेज ते या यूट्यूब चैनल ते तव्हां जेको आहे उन ते इंजॉय करे सघंदा लेकिन लाइक करणु शेयर करणु ऐं सब्सक्राइब करणु न भुलंदा सब्सक्राइब कंदा त तव्हांखे न्यूज़ जे हवाले सां अपडेट जेकी आहे मिलंदी रहंदी ऐं तव्हांजो साथ ॾींदो ॿीहर नंबर अनाउंस कंदमि जेको स्क्रीन ते बि ईंदो हूंदो 022210285 डायल करे प्रोग्राम ज़रूरु शामिल थींदा ऐं जीअं मंसूर ऐं जेके रोहिल अहमद शेख साहिब ॻाल्हि पिया कनि त स्टडी जे हवाले सां उन जे हवाले सां हिन पासे असांजो जेको महिरान साल विझनि पिया जेको
स्कूल बंदि हूंदे बि इहो ॿारनि जो टाइम जेको आहे हिकिड़ो प्रोग्राम सुठो मुनफ़रिद प्रोग्राम जेको आहे ॿारनि लाइ खणी आयो आहे जंहिंमें हिकिड़े एंटरटेनमेंट इन जे हवाले सां बि काफ़ी कार्टून कैरेक्टर्स बि उन में हूंदा या किन कार्टून कैरेक्टर्स जे ॿार हवाले सां इंस्पायर बि थींदा हर जेको कैरेक्टर जेको आहे उहो कार्टून में कैरेक्टर में इन्वॉल्व आहे लेकिन ॿार ॾिसंदा त एंटरटेन बि थींदा ऐं सां गॾोगॾु एंटरटेन सां गॾोगॾु नॉलेज बि हासिल करे सघंदा हिस्ट्री जे हवाले सां जेको उहो तव्हांखे नॉलेज ख़बर पवंदी त साईं माना सिंध में केतिरा डिस्ट्रिक्ट आहिनि केतिरा असांजा रिवर्स आहिनि या असांजे सिंध में जेको आहे कहिड़ो सुठो जेको आहे वॾो मेवो आहे या कहिड़े शहर कहिड़े इलाइक़े में जेको आहे असांजे वधीक जेके एग्रीकल्चर क्रॉप जेको आहे केतिरो वधे थो छो थिए थो इहे नंढी नंढी जेकी जनरल नॉलेज आहे उहा यकीननि असांजे ॿारनि जे टाइम में तव्हांखे मिलंदी रहंदी ऐं उन खां पोइ वरी राजा टेडी जेको क्विज़ जे हवाले सां यकीननि तव्हांजी चाहे उहो असांजे सिंध पाकिस्तान या ओवरऑल पूरी दुनिया जी छा को न कोई क्विज़ हुजे जनरल नॉलेज हुजे उन हवाले सां बि तव्हां अपडेट थींदा रहंदो लेकिन अॼु जेको प्रोग्राम ऑन एयर थींदो त तंहिं तव्हां इंजॉय कंदा हिनखे ॾिसंदा ऐं काफ़ी एंटरटेन थींदा एंटरटेन सां गॾो गॾु पंहिंजी नॉलेज में बि इज़ाफ़ो कंदा जी रोहल साहब तव्हां ॻाल्हि पिया कयो त एथिक्स जे हवाले सां ॿारनि जो तव्हांजा जेके प्रोग्राम्स हलनि था तव्हां जीअं ॿुधायो था जीअं तव्हां पहिरीं पे ॻाल्हि कई तरबियत जी ॿारनि जी त असां त ज़ाहिर पेरेंट्स त कोशिशि कयूं था पर जेकॾहिं सोशल मीडिया ते या इलेक्ट्रॉनिक मीडिया ते या प्रिंट मीडिया ते इहे शयूं बार बार रिपीट थींदियूं रहंदियूं त मुंहिंजो ख़्यालु आहे त इहो थोरो हिकिड़ो सुठो इज़ाफ़ो थी पवंदो असां पेरेंट्स लाइ वॾी मदद थी पवंदी छाकाणि त असां सभु इन ॾुखे वक़्त मां गुज़रूं पिया त जेको ॿार आहे उहो तमामु घणो अॻिते निकिरी वियो आहे नॉलेज जे हवाले सां माना नॉलेज को हुनजी ज़रूरत कोन हुई इन एज में पर छा आहे त हर शइ तव्हां जेका शइ ओपन कयो था 10 शयूं ॿियूं खुली थी वञनि त ॿार खे हर क़िस्म जी नॉलेज आहे त ॿारनि खे बुनियाद सां पंहिंजे रखण लाइ बुनियादी पंहिंजे ज़मीन ते बीहारण लाइ पेरनि ते पंहिंजे रखण लाइ ज़रूरी आहे त हिननि प्रोग्रामनि जी तवसत सां या हिननि कोशिशुनि सां काविशुनि सां हुननि खे हिकिड़ी नॉलेज सां गॾु इथिक्स बि अचनि माना सलाम करणु वॾनि सां जीअं पाण ॻाल्हायो पियो त गॾु वेठा आहिनि त हिकिड़ी अखि जे इशारे सां हुननि खे ख़बर हुजे त वॾनि जे विच में ॻाल्हाइबो न ऐं डिस्टर्ब न कबो जेसिताईं पाण में ॻाल्हाइनि था तव्हां खां पुछो वञे त पोइ ॻाल्हाइबो जेकॾहिं तव्हांजी ज़रूरत न हूंदी त उहो महसूसु कयो त भई उथी वञी सघो था इजाज़त वठी या ख़ुदाफ़िज़ करे त इहे इथिक्स बि असांजा इन्हनि प्रोग्रामनि में शामिलु थी वेंदा त ॾाढो सुठो थी वेंदो ऐं बाक़ी जनरली त असां ॾिसूं था त ॿारनि जे लाइ हिन वक़्तु ॾाढो ॾुखियो टाइम आहे छाकाणि त पेरेंट्स मुंझा पिया आहिनि ऐं घणेई क़दुरु तव्हां ॾिठो हूंदो त बेरोज़गारी बि थी वई आहे उहो सॼी दुनिया में थी आहे न सिर्फ़ु पाकिस्तान में न सिर्फ़ु असांजे सूबे में न सिर्फ़ु असांजे शहर में पर जिते किथे बेरोज़गारी वधी वई आहे ऐं उन हवाले सां पेरेंट्स परेशान आहिनि ऐं उन में तव्हांजा अहिड़े क़िस्म जा प्रोग्राम्स जेकॾहिं तव्हांजा अचनि था ॿारनि जे लाइ जेकॾहिं हिकिड़ो नओं हिकिड़ो तरीक़ो अची वञे थो थोरी देरि लाइ उन्हनि खे अच्छा ॻाल्हियुनि में मज़ाक में का शइ सिखंदा ॿार त तमामु सुठो थी पवंदो ऐं जेकॾहिं अॻिते हली कोशिशि कयो त की टीचर्स विहारे छॾियो उते ई जेके तव्हांखे उहो सोशल स्टडीज़ ॿुधाइनि या मैथ्स या के नंढियूं नंढियूं टिप्स ॿुधाइनि त मुंहिंजो ख़्यालु आहे त इहे ॿार रांदि में इहे भले एल्मो सां ऐं डेज़ी सां बि ॻाल्हाइनि उहे टीचर्स पर मुंहिंजो ख़्यालु आहे टीचर्स बि अहिड़ा सुठा आहिनि जेके तव्हांखे इन में जेको आहे इम्प्रूवमेंट आणे सघनि था या ॿारनि खे रांदि में इहे शइ सेखारे सघनि था छाकाणि त हिस्ट्री थी वई आहे हाणे असां वटि माना हिस्ट्री खे ॿुधण लाइ सम्झण लाइ ॿारनि खे इहा ख़बर कोन हूंदी जीअं तव्हां शुरू में ज़िक्र कयो त अॼु शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे साहिब जी वरसी आहे त हुननि खे मुंहिंजो ख़्यालु आहे हुनजे किरदार जी या हुनजे एक्शन जी बि ख़बर कोन हूंदी त हुन ज़माने में उन वक़्त में हुन केतिरो पेंस खयां केतिरियूं जवान मर्दी सां हिकिड़ा फ़ैसिला वरिता जेके अॼु ताईं कोई बि हुकुमरान न वठी सघियो आहे ऐं जंहिंजी शायदि सज़ा बि हुनखे मिली आहे अॼु बर्थडे आहे ज़ुल्फ़िकार अली भुट्टे साहिब जी त हुनजो कैरेक्टर हुनजो रोल हुनजो असां माना हटी करे ॻाल्हाए सघूं था न सियासत खां हटी करे बि ॾिसो त जीअं मोहम्मद अली जिन्ना जेको आहे असांजो हिकिड़ो रहबर आहे हिकिड़ो मुल्क आज़ादु करण वारी हिकिड़ी शख़्सियत आहे त ज़ुल्फ़िकार अली भुट्टे असांखे हिन मुल्क में आइन ॾिनो कानून जी पासदारी ॾिनी ऐं तव्हांखे जेको आहे सो हिकिड़ो सुठो मईशत जो निज़ाम ॾिनो एग्रीकल्चर खे तव्हांजे ग़रीब माण्हू खे तव्हांखे वधाइण लाइ हिकिड़ो प्रोग्राम ॾिनो उहे प्रोग्राम्स अॼु ताईं हलनि था त असांखे इहे शयूं ॾिसणु खपनि ॿारनि खे ॿुधाइणु खपनि ॻाल्हियुनि में उन्हनि शख़्सियतुनि खे ज़िक्र में आणणु खपनि असांजा खोड़ कैरेक्टर्स अहिड़ा हलिया विया आहिनि जिन खे असां पढ़ाए नथा सघूं ज़ाहिर कोर्स में कोन्हे ॿारनि खे टाइम कोन्हे हिननि प्रोग्रामनि जे थ्रू जेकॾहिं असां अहिड़ा टीचर्स विहारियूं या अहिड़ा जेके सानिया वंद विहारियूं जेके शाह लतीफ़ खे डिस्कस कनि सचल खे डिस्कस कनि ऐं उन्हनि जा बैत सवली सिंधी में हाणे अॼुकल्ह मूं वटि वरी हिकिड़ो
फॉरवर्ड थी मैसेज अचणु शुरू थिया शाह जो बैत आहे उन सां गॾु हेठां मीनिंग सिंधी में लिखियल आहे त मां कोशिशि कंदो आहियां त अहिड़नि माण्हुनि खे मोकिलियां जिन जो ताल्लुक इन मीडिया सां आहे या जिन जो ताल्लुक ॿारनि सां आहे या टीचर्स आहिनि त असांजो शाह लतीफ़ जो जेको हिकिड़ो सोच आहे फिकुर आहे उहो सवली सिंधी में माण्हुनि ताईं पहुचे त असांजूं इहे कोशिशूं त जारी आहिनि पर ज़ाहिर महिरान टीवी जो सुठी ॻाल्हि आहे त अहिड़ा प्रोग्राम्स बि कनि था ऐं उन में जेकॾहिं अहिड़ा माण्हू बीहारनि त जेके ॿारनि खे मुस्तक़िल इहा नॉलेज ॾींदा रहनि ऐं मुस्तक़िल बुनियाद ते हुजे इहा शइ माना असां पंहिंजो फर्ज़ सम्झूं जीअं टीचर आहे स्कूल में ॿार वञे थो सिर्फ़ु हुनखे पढ़ाइणो हूंदो आहे ॿियो कोई कमु न करणो हूंदो आहे असांखे खणणु खपे रिस्पॉन्सिबिलिटी अच्छा मुंहिंजो तव्हां छा चवणु चाहींदो त माना इहे जेको प्रोग्राम ॿारनि जो टाइम पर्सनली अगरि तव्हां हिकिड़ा व्यूवर्स आहियो सुठनि त उनखे केतिरो जेको आहे फ़ाइदो हासिल थी सघे थो इन हवाले सां इन कैरेक्टर जे हवाले सां नॉलेज जे हवाले सां पर्सनली जेके तव्हां हिकिड़ो ॿार हिकिड़ो व्यूवर्स थी सघो छा इहो चवणु चाहींदुमि त जेके बि ॿार आहिनि अगरि मां पर्सनली पंहिंजो जीअं पंहिंजो चवां त मूंखे ॾाढो सुठो लॻंदो जॾहिं जेके नंढा नंढा करेक्टर्स आहिनि या जेके असांजा दोस्त थींदा इहे जीअं मुंहिंजे बराबरि में वेठा आहिनि भई त इहे अगरि असांखे पढ़ाईंदा त तमामु सुठो ऐं ॿार जल्दी पिक कंदा आहिनि अहिड़ियूं शयूं जेके मतिलबु उन्हनि जे खेॾण सां गॾो गॾु उन्हनि खे पढ़ाइजे त उहे शयूं उहे जल्दी पिक कंदा आहिनि त इन करे असां इहो कयोसीं न त पहिरीं असांजो जीअं हूंदो हुयो ॿारनि जी दुनिया उन में असां इंटरव्यू कंदा हुआसीं ॿारनि जो उन्हनि जी टैलेंट जे बारे में पुछंदा हुआसीं पर हाणे असां जेके करेक्टर्स रखिया आहिनि त माना ॿार उन्हनि खे जल्दी पिक करे सघनि जेके बि शयूं ॿुधाइनि जीअं असांजो ॾाॾो थी वियो उहो बि असांखे खिल भोग सां गॾोगॾु असांखे खोड़ सारियूं शयूं सम्झाए वेंदो आहे राजा टेड़ी थी वियो उहो बि कचहरी सां गॾोगॾु असांखे जनरल नॉलेज ॾींदो हूंदो आहे सही ज़बरदस्त अहिड़ी काफ़ी सारी मुफ़्तलिफ़ आहे तव्हां सम्झो त पर्सनली अगरि तव्हां हिकिड़ा व्यूवर्स हुजो त तव्हांखे काफ़ी सारो फ़ाइदो जेको ॿारनि जे टाइम में माना ॿारनि जो टाइम स्पेंड बि थी वेंदो ऐं हुन सां गॾोगॾु ॿार जेको इन शइ खे नॉलेज एंटरटेन बि थी वेंदा ऐं उन्हनि नॉलेज में बि कुझु देरि फैमिली खे बि सुकून मिलंदो कुझु देरि जेको ॿार जेको आहे टीवी जे आरो अगरि वेठा बि हूंदा त केरनि हू नॉलेज ई कनि पर हे अहिड़ो प्रोग्राम आहे हिकिड़ो जेको फैमिली सां गॾु वेही करे ॿार ॾिसी थो सघे छो जो जेकी बि नॉलेज आहे या ॾाॾे जूं ॻाल्हियूं आहिनि छो जो जेके वॾा हूंदा आहिनि उहे पाण जूं ॻाल्हियूं बि ॿुधंदा आहिनि पाण में कचहरी कंदा आहिनि त ॾाॾे जूं ॻाल्हियूं जेके वॾा ॿुधंदा उन्हनि खे बि तमामु ॾाढो सबागो जेको आहे न ईद जे हवाले सां एॾियूं आखाणियूं जेकियूं हिस्ट्री जे हवाले सां रही चुकियूं आहिनि या पंहिंजो जेको हू तजुर्बो जेको जेको शेयर कंदोसि यकीन वॾनि लाइ बि मुनफ़रद आहे नंढनि लाइ बि मुनफ़रद आहे इहो माना हिकिड़ो सुठो फैमिली प्रोग्राम आहे ऐं ॿीहर ॿुधाईंदी हलां त मेहरान टीवी टेलीविजन ऑफिशियल जेको आहे यूट्यूब ते तव्हां हुनखे शेयर बि करे सघो था लाइक बि करे सघो था चैनल खे सब्सक्राइब बि करे सघो था उते ॿारनि जो टाइम अगरि सपोज तव्हांखो मिस थो थी वञे बिज़ी हुअण जे वजह खां या लाइट न हुजण जे वजह खां त तव्हां जेको आहे पंहिंजे एंड्रॉइड या स्मार्ट फोन ते जेको आहे यूट्यूब ते इहो प्रोग्राम तव्हां इंजॉय करे सघो था लेकिन सब्सक्राइब करणु न भुलंदा शेयर करणु न भुलंदा ऐं बेल आइकन खे बि ज़रूरु क्लिक कंदा त जीअं तव्हांखे अपडेट्स इन हवाले सां मिलंदियूं रहनि स्मार्ट फोन केतिरी टेक्नोलॉजी ते तव्हां चओ त रवैया हिते थोरा चेंज थी विया आहिनि पहिरियों ॾिसो ईअं ई सिंपल ई जेको आहे अल्फाबेट्स पढ़ाई वेंदी हुयूं त हाणे वरी फोनिक्स सां अल्फाबेट्स थी वियूं आहिनि जीअं ॿारनि खे यादि रहंदी जीअं रिथम्स में अची पियूं आहिनि त उन हवाले सां जीअं ॿार खे मेमोराइज़ थियनि अहिड़ा जेके टीचिंग जा जेके मेथड्स आहिनि उहे चेंज थींदा रहिया आहिनि इहे वाकई मेहरान टेलीविजन उन शइ खे फोकस करे उन शइ खे रखी करे इन सभु शइ खे रखी करे इहो प्रोग्राम खणी आयो अच्छा टेक्निकल जेके हाणे एजुकेशन आहे स्किल्स ते असां अचूं त उन खे तव्हां ॾिसो था हाणे अहिड़ी कोविड जी सूरत में इंट्रस्ट वठनि था हींअर त तमामु सुठो मौक़ो आहे ॿारनि खे टेक्निकल कोर्सिस करण जो मूं इहो पियो डिस्कस कयो पहिरीं बि कुझु दोस्तनि सां बि इहे पिया ॻाल्हायूं त हींअर जीअं तव्हांजी एजुकेशन डिस्टर्ब लॻी पई आहे या जेको ॿार फिज़िकली वञी नथो सघे रश वारे स्कूल में त असां वटि टेक्निकल कोर्सिस ईअं आहिनि त हाणे असां वटि नेवटेक जा कोर्सिस अची विया आहिनि जेको इस्लामाबाद में असांजी कमीशन आहे ठहियल उन जा कोर्सिस आया आहिनि उन में 6 महीननि में तव्हां सुठा जेके आहिनि से ग्राफिक्स डिज़ाइनर थी सघो था सुठो जेको आहे वेल्डर थी सघे थो माण्हू सुठो मोटर मैकेनिक थी सघे थो ऐं सुठियूं मोबाइल एप्लीकेशन डेवलपर थी सघे थो त इन्हनि ॿारनि खे कोशिशि इहा करणु खपे छाकाणि त अॻिते हली ऑनलाइन जे करे हाणे जीअं सिंधी यूनिवर्सिटी जेका आहे सा एंट्री टेस्ट वठे पई उन में एंट्री टेस्ट फिज़िकली कोन थींदो हाणे एंट्री टेस्ट थींदो ई कोन बल्कि हाणे हू वठंदा तव्हांजे मेरिट ते जेके परसेंटेज जे हिसाब सां हुननि लिस्टूं ठाहियूं आहिनि उन जे हिसाब सां तव्हांजा एडमिशन थींदा त आहिस्ते आहिस्ते तव्हांखे एजुकेशन एतिरो फ़ाइदो कोन ॾींदी स्किल तव्हांखे फ़ाइदो ॾेई वेंदी अॻियां अचण वारे वक़्त में तव्हांखे जेकॾहिं मोबाइल एप्लीकेशन डेवलपर को ॿार सिखियल हूंदो कोर्स त उहो किथे बि वेही पंहिंजे घर में ॿियो कुझु न त 5-6 जेके माण्हू आहिनि
या पंहिंजी फैमिली आहे उन्हनि जा मोबाइल्स रिपेयर करे सघे थो, इहो पैसो बचंदो, ख़र्च बचंदो अॼुकल्ह जे ॾुखे दौर में। ऐं सिखण ते ॿारनि खे पैसा मिलनि था पर मंथ 2500 रुपया उन ॿार खे मिलनि था, माना सिखो बि सही ऐं अर्निंग बि कयो। जेको ॿार परेशान हुजे किताब किथां वठां या उतां कन्विंस करे किथे वञे त हुनजो पेट्रोल जो ख़र्च या रिक्शा या टैक्सी जो ख़र्च बि तो मिले थो, त उहो ॿारनि खे उन तरफ़ अचणु खपे। ऐं जेके स्किल्ड अॻे स्किल्ड वर्कर्स आहिनि जिन खे इहो नॉलेज आहे पर एजुकेशन कोन हुई, उन्हनि लाइ असां वटि RPL जो अची वियो, रिकग्निशन ऑफ पीरियड लर्निंग। त तव्हां पंहिंजो उहो टेस्ट ॾेई, हिकिड़ा असांजा आहिनि जेके मास्टर असेसर्स आहिनि, उन्हनि वटि तव्हां टेस्ट ॾेई उहो तव्हांखे नेपटेक जो सर्टिफिकेट मिली वेंदो त भई हिकिड़ो सुठो मैकेनिक आहे, सुठो बार्बर आहे, सुठो कुक आहे। सही सही। अच्छा, मतलब इन हवाले से बराबर उनके डायरेक्ट सर्टिफिकेट से टेस्ट जे पे आपसे मिली सके तो सही, माना कोर्सेस लर्निंग न वठणी आहे। नाज़रीन हीअं हलूं त शॉर्ट कमर्शियल ब्रेक ते हिंदी प्रोग्राम से तावन कयो जपाल मेज़बान जेके ॿुधाए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी रज़बी जपाल मेज़बान चाहे कार्य न वञिजो, असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम से तावन के जपाल मेज़बान जेके ॿुधाए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी जो राज़बी जपाल मेज़बान चाहे आहे। ऐं जिते नाज़रीन ही प्रोग्राम जेको आहे महरान TV ऑफिशियल जेको चैनल आहे असां YouTube ते उन ते बि तव्हां ॾिसी सघो था। उन ते तव्हां न्यूज़ जे हवाले सां, एंटरटेनमेंट जे हवाले सां, ड्रामनि जे हवाले सां यकीनन तव्हां अपडेट थी सघो था। को ड्रामो कोड़ो प्रोग्राम तव्हांखे मिस थी वञे त असांजी YouTube चैनल ते तव्हां उनखे इंजॉय करे सघो था, उनखे सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा ऐं शेयर कंदा ऐं हा बेल आइकन क्लिक कंदा। जेतिरा जेके यकीनन तव्हां जेतिरो तव्हां शेयर कंदा ओतिरी तव्हांखे इन जेके इंटरेस्टिंग जे हवाले सां महरान टेलीविजन एॾा मुनफरिद प्रोग्राम तव्हां लाइ हिन साल लाइ काफ़ी सारा वराइटीज़ जे हवाले सां, नॉलेज जे हवाले सां, हिस्ट्री जे हवाले सां तव्हां लाइ प्रोग्राम खणी आयो आहे। ऐं ड्रामनि में बि इलाही सुठियूं स्टोरीज़ जेके मोरल स्टोरीज़ आहिनि इंसान जी लाइफ ते बनी ऐं काफ़ी कॉमेडी अहिड़ा ड्रामा जेके आहिनि इंसान अगरि अहिड़ी सिचुएशन्स में खिलंदो न त यकीनन माना हिकिड़ो अहिड़ो हिकिड़ो साइकोलॉजिकल फैक्ट बि जेको महरान टेलीविजन असांजे व्यूवर्स लाइ खणी आहे त माना हिकिड़ी प्रेगनेंसी जे हवाले सां, हेल्थ जे हवाले सां बि इलाही मेन किरदारु जेको अदा करे रहियो आहे। त इंसान हमेशह जेको ख़ुशियूं ॾे, ख़ुशियूं वंडे ऐं जेतिरो वधि में थी सघे त ॿियनि लाइ आसानी पैदा करे। अगरि सपोज तव्हांजे हथों कंहिंजो को कमु थिए थो त बग़ैर तव्हांजे लाइ उनमें को तव्हांखे नुक़सान बि कोन थो थिए या तव्हां सम्झो था त मुंहिंजो को लॉस बि कोन्हे, न ई मुंहिंजो इनमें को फ़ाइदो आहे, फ़ाइदो उन जो आहे त सिर्फ़ु मूंखे उनजी थोरी हेल्प करणी आहे त बेझिझक जेको आहे उहो उन जो कमु करण में उनजी जेके हेल्प ज़रूरु कंदा, बजाए हू तव्हांखे बार बार चवे या बार बार रिमाइंड कराए, उनको बहितर आहे उनजे पहिरें दफ़े चवण में ई उनजे लाइ आसानी करे छॾो। छो त इहा वापसि शइ ॾिसो न इंसान लाइफ आहे उहो रिटर्न थी करे वापसि असांखे मिलंदी आहे। न कस वरी अहिड़ी सूरत आहे असां सां किथे न कंहिंजी ज़रूरत पइजी वञे, पेश थी वञे त तव्हांजी उहा नेकी तव्हांजी अॻिते कम जे लाइ आसानी पैदा कंदी। जी छा चवणु चाहींदो इन ॻाल्हि? बिल्कुलु, मां त बिल्कुलु हिन शइ जो क़ाइल बि आहियां ऐं मुख़्तलिफ़ फोरम्स ते इहा ॻाल्हि कंदा रहंदा आहियूं त आसानी पैदा कयो अॻिले लाइ न, कोशिशि न कयो त हुनखे बार बार जेको आहे चवणो पवे, बार बार हुनखे झुकणो पवे। मतिलबु असांखे जेकर करे सघूं था, भले माण्हू नथो करे सघे त ॿुधाए छॾे त भई नथो थी सघे, हुनखे आसिरे में न रखे ऐं उन सां तमामु दिलि ॾुखाइण त अंदाज़ो कयो न, दिलि ॾुखाइण तमामु हिकिड़ो वॾो जुर्म आहे, ॾोह आहे हिकिड़ो कंहिंजो दिलि ॾुखाइण। उहो अॻिलो माण्हू इहो सिर्फ़ु सोचे त भई मूंखे जेको आहे घटि सम्झई या मूंखे न ॿुधाई या मूंखां का ॻाल्हि, भई तव्हां नथा करे सघो जवाबु ॾेई छॾियो, करे सघो था त पोइ एटवंस उनखे जल्दी रिलीफ ॾेई छॾियो। जीअं तव्हां बिलफर्ज़ गाॾी स्टार्ट कयो त हिकदमि स्टार्ट न थिए त तव्हां केॾी घबराहट थींदी आहे, मूंझ थींदी आहे। त तव्हां कोशिशि कंदा हुनजी बैटरी बि ओके हुजे, हुनजी मैकेनिकली बि ओके हुजे, टायर में हवा बि सही हुजे, तव्हां गाॾी स्टार्ट कयो निकिरी पवे। तव्हां सिर्फ़ु इहा शइ पंहिंजी ज़िंदगी में करे ॾिसो त का शइ कंहिं माण्हू तव्हांजो कमु पवे ऐं उहो तव्हांखे वॾो ईंगराए त न अॼु न सुभाणे परी मूंखां पुछजांइ, यादि ॾियारजांइ। आसरो माण्हू खे बीमार थो करे छॾे। असांखे कोशिशि इहा करणु खपे, आसानियूं पैदा कंदासीं ॿिए लाइ त अलाह साईं असां लाइ बि आसानी जा रस्ता खोलींदो। ऐं हाणे त इहे माण्हुनि में इहे शयूं अची वयूं आहिनि काफ़ी, इहे माण्हू सम्झनि बि था, पर हाणे कुझु माण्हुनि में अहिड़ो मामिलो आहे त उहे सम्झनि था त सिर्फ़ु असां ई आहियूं, असांखे सवाइ शायदि दुनिया बीह रहंदी। त उहो मामिलो माण्हू खे थोरो पंहिंजी जेका काउंसलिंग ते ध्यानु ॾियणु खपे ऐं पंहिंजा अहिड़ा तरीक़ा करणु खपनि त ॿिए जे लाइ
आसानी क्रिएट कजे तालीम भी इहा ही शइ सही सही आहे तालीम ऐं तरबियत भी इहा ही शइ आहे सही, तालीम दी माण्हू अच्छा। करे सघे थो बिल्कुलु अच्छा मतलब तव्हां ॾींदो मां तव्हां छा चवणु चाहींदो अगरि सपोज तव्हां में तव्हांजो फ्रेंड तव्हां कोई टॉपिक सिखण लाइ तव्हांजी हेल्प थो घुरे जी। त तव्हां उनखे केतिरी ऑनेस्टली सां हुनजी हेल्प कंदो या वरी चवंदो न बुखूं अॻु बि सिखी वेंदो या हिनखे बि ईंदो या क्लास में आऊं ई परफेक्ट हुजां जेके इहो टॉपिक अचे न ईअं ॻाल्हि न आहे छो जो जेके पाण में हेल्प करण सां ॿधी पैदा थींदी आहे ऐं इतिहाद थींदो आहे ऐं उहो तमामु सुठो आहे असां लाइ। इतिहाद सुठो वारो या कॾहिं टीचर खे तंग करण वारो न टीचर खे तंग करण वारो न पर कॾहिं कॾहिं त शरारतूं थींदियूं आहिनि सही अच्छा ऐं चवंदा आहिनि न त हिकु ऐं हिकु 12 हा त असां क्लास में तक़रीबन हिकु पाण सां गॾु रहंदा आहियूं ऐं टीचर खे तंग करण वारो गॾु न पर माना अगरि कंहिंखे सम्झ नथो अचे त उनखे सम्झाइण ऐं अगरि कंहिंखे सम्झ अचे थो त उहो कंहिंखे काई नॉलेज आहे जीअं प्रोग्राम ॾिसी ॿारनि खे नॉलेज हासिल थींदी त उहो तव्हां पंहिंजे दोस्तनि सां बि शेयर कयो अगरि तव्हां वटि को सुठो बुक आहे उहो तव्हां पंहिंजे दोस्तनि सां गॾु शेयर कयो ऐं जेका अगरि जीअं कंहिंजो मोबाइल नथो हले या अॼुकल्ह त इहे एग्जाम्पल्स ॾेई थियूं सघजनि बिल्कुलु, कंहिंजो टेक्नोलॉजी मोबाइल तो- ख़राब थी वियो या हुनजे मोबाइल में काई ऐप नथी हले जे ऑनलाइन जे क्लासेस नथा अटेंड थी क्लासेस सघनि नथा अटेंड थी सघनि त उनजी हेल्प कजे उनखे ॿुधाए अचे त तव्हां हे स्टेप्स कयो उन खां पोइ तव्हांजो मोबाइल ठीकु थी वेंदो या तव्हांजे ऑनलाइन क्लासेस जारी थी वेंदियूं सही सही अच्छा ॾिसो एग्जाम्पल छा माना कंहिंजो अगरि मोबाइल ठीकु न आहे माना ही दौर जेको आहे ॾिसो अॼुकल्ह सके माना पहिरियों इहो हूंदो त या कंहिंजी बुक में अगरि ॾच अची वियो आहे त या उनखे बाइंडिंग करण लाइ माना हिकिड़ो बाइंडिंग ते बि लाइन्स लॻल हूंदियूं किताब जी बिल्कुलु हूंदियूं वॾी लाइन्स हूंदियूं त मूंखे बाइंडिंग यादि करण आहे। वारो चवंदो त पोइ अॼु न या 2-3 ॾींहं बिल्कुलु, बीहो मूंखे बिल्कुलु। ॿिया जेके आहिनि किताब बाइंड करण लाइ जिल्द करण लाइ जेके मूं वटि पिया आहिनि माना हिकिड़ी वॾी लाइन लॻल हूंदी माना उहो बि हिकिड़ो दौर हूंदो किताबनि खे बाइंड थियण जो इन हेल्प सां तव्हां छा चवणु चाहींदो इन ॻाल्हि न ॾिसो न तव्हांजो महवर जेको आहे सो अॼुकल्ह ॻाल्हियुनि जो ॿारनि में ज़ाहिर इहे चेंजिस अची वयूं Changes आहिनि अची वियूं त असांखे इहे एक्सेप्ट करणु खपनि त ॿारनि में जेकॾहिं इहा चेंज आई आहे त असां वरी उन्हनि जे इन शयुनि जे थ्रू असां उन्हनि खे एजुकेट कयूं माना तालीम असां मोबाइल ते रखी छॾियो चैनल्स ते रखी छॾियो उन्हनि जे रिकॉर्डिंग्स में रखी छॾियो ॿारनि खे इनकरेज कयो त भई इन शइ मां तव्हां फ़ाइदो वठो इन मां ई नमाज़ जो तरीक़ो सिखो इन मां ई क़ुर शरीफ़ ट्रांसलेशन सां ॿुधो इन मां ई तव्हां पंहिंजो सब्जेक्ट सम्झो इन में ई टीचर ॻोल्हियो इंटरनेट ते तव्हां इंटरनेशनल टीचर ॻोल्हे सघो था माना तव्हां नेशनल बि ॻोल्हे सघो था अॼु कंहिं ज़माने में ॿार चवंदा त लाहौर जी पढ़ाई सुठी आहे या इस्लामाबाद में फलाणी यूनिवर्सिटी पढ़ाई सुठी आहे हींअर तव्हांखे ऑनलाइन उन्हनि टीचर्स जा बि यूट्यूब ते ऐं तव्हांजे सोशल मीडिया ते तव्हांखे लेक्चर्स मिलंदा उनजो इंट्रोडक्शन मिलंदो तव्हां उते ई ॻाल्हाए सघो था ऐं हाणे हुन माण्हू खे बि टेंशन आहे त मां इंटरेक्ट न कयां कंहिंसां त ऑनलाइन ॻाल्हाइण में वधीक ईज़ी महसूस थो करे हाणे जीअं असांजे कुझु दोस्त आहिनि उहे चवंदा आहिनि भई किथे मिली वियूं मां चवंदो आहियां भई व्हाट्सएप ते सॼी सभु शयूं अवेलेबल आहिनि तव्हांजी व्हाट्सएप ते हिकिड़ी हले थी मीटिंग जो बि आहे ज़ूम बि आहिनि ॿियूं सभु सॉफ्टवेयर्स बि आहिनि एप्लीकेशन हुन ते बि था ॻाल्हायूं त मक़सदु आहे त उहे टीचर्स बि तव्हांजा रिलैक्स हूंदा त असांखां कोई पुछे थो ऐं ॾिसे थो तव्हांखे हींअर इस्लामाबाद जो टीचर लाहौर जो टीचर इंटरनेशनल लंडन जो टीचर तव्हांजो अमेरिका जो टीचर बि तव्हांखे अवेलेबल आहे त असांखे ॿारनि खे बि असांखे उन तरीक़े सां पर ॿार चवंदा त असां कहिड़ा फाथासीं जो वरी खणी पढ़ाई नथा अचनि पेरेंट्स असांखे कहिड़ी बि रांदि नथा खेॾणु ॾियनि त इहा पढ़ाई ज़रूरी आहे पढ़ाई खां सवाइ तव्हां ॾिसो त अॻिते हली 5-10 सालनि खां पोइ अहिड़ो हिकिड़ो असां वटि तबिको अची वेंदो जिन खे सिर्फ़ु इहे गैजेट्स हलाइण ईंदा ऐं बुक्स पढ़णु न ईंदा लिखणु न ईंदो हिकिड़ो वॾो मुश्किल वक़्तु अचण वारो आहे छाहे त ॿुधी ॿुधी ॾिसी ॾिसी असांजो हथु हलण ई बंदि थी वियो आहे ऑटोमेटिशियंस अची वई आहे हर शइ जी तमामु करेक्शन ॾुखियो थी अचे वियो आहे, तमामु थी ॾुखियो थी माना वियो आहे। कॉपी पेस्ट जे दौर में असां अची विया राइटिंग्स ख़राब थी वेंदियूं तव्हांजी लिखणी ख़तम थी वेंदी Grammars ऐसे जो ख़राब थी वेंदियूं। दौर ख़तम थी वेंदो पंक्चुएशन ख़तम थी वेंदी कॉमा जी इंपॉर्टेंस फुल स्टॉप जो इंपॉर्टेंस तव्हां वटि रहंदी कान डिक्टेशन ख़तम थी वेंदी डिक्टेशन ख़तम थी वेंदी त मां ॻाल्हायां थो त तव्हां तको लिखी सघो माना दिमाग़ जो यूज़ ख़तम थी वेंदो मेमोरी ख़तम थी वेंदी अलाए छा थियणो आहे अॻिले दौर में तंहिंजे करे असां जेतिरी कोशिशि कयूं त इन्हनि शयुनि खे रखूं पंहिंजे प्रैक्टिस में माना गॾु खणंदा अचूं गॾु खणंदा अचूं उहा ज़ाहिर असांजो फर्ज़ु आहे ॿारनि खे इहा शइ ख़बर न पवंदी मीडिया जो कमु आहे टीचर्स जो कमु आहे पेरेंट्स जो कमु आहे त उन ॿारनि खे उन ज़माने सां गॾु जोड़े हलनि त भई उहो ज़माने में स्किल हूंदी हुई माना हुनर हूंदो कैलीग्राफी तव्हां अॼुकल्ह ॾिसो कंहिं ॿार खे बि ख़्यालु कोन्हे न, बिल्कुलु आर्ट्स ॾे कंहिंजी ॿार जी मूंखे तमामु घटि ॿुधण में ईंदा आहिनि
त को ॿार एतिरो ड्राइंग में सुठो अॼु त ॿार जेके कलर्स बि जेके आहिनि सॉफ्ट में कनि पिया सिर्फ़ु हिकिड़ी फिंगर टच ते जेको कलर थी थो वञे माना हिकिड़ो फ्लावर आहे तव्हां वटि उनखे गुलाबी ॻाढ़ो नीरो पीलो जेको सिर्फ़ु क्लिक्स में हिकिड़ो माना उहो कलर खे टच करण जो उनखे फिलिंग करण जो या उनखे जॾहिं उधम थो थी वञे मिलाए टे कलर्स मिलाए कहिड़ो चोथों कलर करंदो ॿ कलर मिलाईंदो उहो ख़तम थी वई आहे उहो सॼो सेंस त इहो मां कोशिशि कंदुमि त असां बि कोशिशि कंदासीं त इहा शइ पहुचे ऐं चैनल्स के भी रिक्वेस्ट इहा आहे दोस्तनि खे असांजे टीचर्स के पेरेंट्स के ऐं मेहरान टीवी के ख़ासि तौर सां त इहे तव्हांजा उहे ॿारनि जा प्रोग्राम्स हलनि था त को अहिड़ो माण्हू इंट्रोड्यूस करायो जेके इन कलर्स जी ॼाण ॾे या मिलाए ॾेखारे या चेंजिस ॾेखारे इंडल अटकी थी ठहे को ज़मानो हूंदो असांखे त ख़बर आहे पर अॼुकल्ह मुश्किलात के ॿार खे ख़बर हुजे मूंखे यादि आहे त असां अहिड़ा कोई प्रोग्राम्स हूंदा त जंहिंमें असांखे हवा जो रंग ॾेखारियो वियो हो फर्स्ट टाइम जेको आहे हवा जो रंग ॾिठो हिकिड़ो केमिस्ट्री लैब जो प्रोग्राम थियो त कॾहिं कंहिं कोन ॾिठो मथूं तव्हां ॾिठो हवा जो रंग तव्हां ॾिठो आहे कॾहिं मूंखे यादि ॾिठो आहे हवा जो रंग त हवा खे बि कलर आहे ग्रीन कलर हूंदो आहे हवा जो ग्रीन कलर असांखे अहिड़ो मथे नथो थिए लेकिन केमिकल जे थ्रू जेको आहे उहो हवा जो कलर नज़र पियो अचे माना अहिड़ा प्रोग्राम मुनफ़रिद हुआ जेको उहो नॉलेज ॾिसो हिन महिल ताईं असांजे ज़हन में आहिनि इहे शइ जेके हिन महिल ताईं असांजे में आहिनि जीअं पाणी जेको आहे टेस्टलेस आहे इन में को टेस्ट कोन्हे इन हवाले सां माना ॿारनि खे बार बार ॿुधाइजे हर जेको टेस्ट जेको आहे पाणी में ज़ॉब थिए थो हर रंग जेको आहे पाणी में ज़ॉब थो थी वञे इहे यकीनन एॾी प्रोग्राम ॿारनि जे टाइम में यकीनन इहे सभु ॻाल्हियूं तव्हांखे ॿुधण में ईंदियूं इहे सभु तव्हांखे ॾिसण में ईंदा लेकिन आउं इलाही होपफुल आहियां त ॿार घणो कुझु सिखंदा अच्छा बुक फेयर में करण में केतिरा तव्हां एक्सपर्ट आहियो बुक फेयर करण में लिखाई में जीअं चवंदा त लिखाई जो तव्हांजी भला राइटिंग स्किल्स केतिरा राइटिंग मुंहिंजी एतिरी सुठी न आहे जेतिरी हुजणु घुरिजे पर मुंहिंजी राइटिंग थोरी मतिलबु इहो छाजे करे भला अलाए शायदि जीअं सर्च कयो त घटि लिखण जे करे छो जो हाणे छो जो ऑनलाइन क्लासिस थी वियूं आहिनि त बसि तव्हां पंहिंजे फोन ते टाइप कयो ऐं हाणे साल खण थियो आहे त ऑनलाइन क्लासिस थी हुन खां पोइ मुंहिंजी राइटिंग आउं थोरो इन शइ खे करेक्ट करां मंसूर जी लिखाई जो जेको इफेक्ट थियो आहे उहो असांजे सिर्फ़ु सिंपल जेके स्कूल्स में वर्कशीट से करे थियो आहे सिंपल तव्हां जेको आहे 2 खां 3 लाइन्स जेको कॉम्प्रिहेंसिव ॾेई करे या फिल इन द ब्लैंक्स आहिनि या मैच टू कॉलम आहिनि या जस्ट जेको एमसीक्यूज़ जी वजह उनजी वजह खां जेको आहे तुंहिंजी जेके अॻे टीचर्स असांखे किताब ॾेई छॾंदा त हीअ वेठा लिखो हाणे ॿार खे अगरि पनिश मिलंदी त माना जेके चैप्टर्स या लेसन सां पेज ॾियणा पवंदा त बाबा तव्हां हीअं लिखो वेही करे मथे जेको आहे हेड जेको आहे मथे कोन कंदा हिकिड़ी कुंड में विहारे छॾंदा जेसि ताईं असां हू चैप्टर पूरो कंप्लीट कंदासीं लेकिन तव्हांखे अहिड़ी का सज़ा कोन मिली हूंदी सज़ा तौरु असांखे ईअं न मिलियो आहे पर ऑनलाइन क्लासिस में असांजो सर आहे सिंधी जो सर शान त उहो असांखे ईअं कंदो आहे पूरे चैप्टर बुक मां जीअं ॿार जीअं बुक अवेलेबल न हुजे त हुनखे पिक्चर सेंड करे आंदो आहे त इन मां ॾिसी करे तव्हां इहो सॼो हिकु नॉर्मल पेज ते फेयर करे ज़बरदस्त इलाही सुठो कंदो इलाही सुठो जंहिंसां तव्हांजी सिंधी जी जेकी राइटिंग इलाही इम्प्रूव थींदी ही बाद में ख़बर पए थी हाणे ख़बर पए थी त ही जेकी सज़ा कोन हुई ही असां लाइ बहितरीन ही असां लाइ तरबियत ओड़ी महिल त असां कहिड़ो ज़ूम करे छॾियो असांजे मथां टीचर अच्छा माना हाणे तव्हां वटि अहसासु थिए थो त तव्हांजी राइटिंग सुठी हुजे जी पर मां चवंदो आहियां त राइटिंग सुठी हुजणु घुरिजे माण्हू जी छो जो अगरि किथे तव्हां जीअं एसे था लिखो त उन मतां को सुभाणे ऑटोग्राफ ॾियो इहो अॼुकल्ह त सेल्फी जो दौर आहे पर उहो ई त हाणे आहे न त पहिरीं माण्हू कुझु घणो लिखंदा हुया हाणे बसि टाइप करे तव्हां मोकिले था सघो हा पर तव्हां ऑटोग्राफ टाइप करे मोकिलंदो मां मंसूर कलबाणी बेस्ट विशेस बेस्ट ऑफ लक विथ लव सही अच्छा पर कोशिश कई आहे वरी सही करण जी राइटिंग सही करण कोशिश कंदो आहियां पर उनखां पोइ वरी अच्छा कंहिंजी हैंड राइटिंग कहिड़ी जेके लैंग्वेज में सिंधी में या इंग्लिश में कहिड़ी लैंग्वेज में मुंहिंजी सिंधी ऐं उर्दू जी राइटिंग थोरी घणी सुठी आहे पर इंग्लिश जा जेके अल्फाबेट्स आहिनि उहे कुझु घणा वॾा थी वेंदा आहिनि लाइन्स ते न अची सघंदा आहिनि 4 लाइन कॉपीज़ पहिरीं असांखे ॾींदा हुया शुरू में त इन्हनि लाइन्स ते ठाहियो ई थी वियो उहो विच जी 2 सेंटर लाइन क्लास लेटर रूट लेटर ऐं अपर लेटर जेके आहिनि उहो तव्हां बैलेंस नथा करे सघो सही ज़बरदस्त अच्छा सिंधी जी राइटिंग माना तव्हांजी सुठी आहे ज़बरदस्त माना तव्हांजी टीचर जो बि कमाल हुजे तव्हांखे पेज लिखण लाइ ऐं हुन सां गॾु अच्छा डिक्टेशन जो दौर तव्हांखे आहे त माना राति जो अंडरलाइंस थी करे असांखे जेके लेटर्स मिलंदा हुआ उहो सॉरी वर्ड्स मिलंदा हुआ त उन ते असांखे वरी विथ मीनिंग जेको असांखे डिक्टेट करणो उन्हनि जी डिक्टेशन थी हुई ॿिए ॾींहुं त पोइ उहे कीअं रिवाइज़ कंदा असां ज़माने में उहे डिक्टेशन बि कयूं इश्तिकाक बि कया
ॿ लफ़्ज़ मिली जेको आहे हिकिड़ो लफ़्ज़ चए थो त उन ॿ लफ़्ज़ कहिड़ा ओहो इन ते कंटिन्यू कंदमि लेकिन हिकिड़ो शॉर्ट कमर्शियल ब्रेक वठां त इनखे मज़ीद मंसूर खां पुछंदासीं भला इन्हनि करे इन तरीक़े सां डिक्टेशन कई ऐं कहिड़ो इनखे फ़ाइदो हासिल थियो ऐं कीअं इन शइ खे ॾिसनि पिया पर हिकिड़े शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ नाज़रीन हिन प्रोग्राम सां ताउन कयो तपाल मेज़बान जेके वधाए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी राज़बी तपाल मेज़बान चाहे है काॾे न वञिजो असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम ताउन के तपाल मेज़बान जेकी वधाए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी जो राज़ बि तपाल मेज़बान से आया है यकीनन असांजी एज में जेकी पनिश वग़ैरह स्कूल्स में मिलतियूं त उहा इलाही असां लाइ हिन मां त यकीन कयो त वाक़ई असांजो उस्ताद जेको असांखे पनिश कोन ॾिनी असांजी बहितरी लाइ असांखे जेको उहा इस्लाह ॾिनी जेके उहे स्किल्स असांजा डेवलप कनि पिया असां मेंटेन कनि पिया हींअर हिन महिल ताईं असांखे उहो कमु अचनि पिया ओॾी महिल त ईअं फील थींदो त सॼी दुनिया जहान जो ज़ुल्म जबर जेको आहे असां सां उस्ताद करे थो लेकिन उन में बि असांजे लाइ बहितरी हुई डिक्टेशन्स करण या रीडिंग करण वॾे आवाज़ में जेको लाउडली जेकी रीडिंग करण पढ़णु हिकिड़े हिकिड़े वर्ड जो सुठो उचार तलफ़ुज़ सां कढाइण जेके उहो बि वॾो असां लाइ टास्क हूंदो हो त माना 1/1 जेकी रीडिंग थींदियूं ॿिए ॿार खे होसिताईं जेका उन तलफ़ुज़ जी मीनिंग ख़बर पइजी वेंदी ऐं उनजो उचार अची वेंदो त जेसिताईं टीचर उन ते पहुचंदो त हू सुठे बहितर अंदाज़ में रीडिंग करे सघंदो माना हिकिड़ी इहे टेक्निक्स हूंदियूं इथिक्स हूंदियूं हाणे ऑनलाइन में अहिड़े क़िस्म जी का टेक्निक चलो न हुजण खां हुजणु बहितर आहे स्मार्टफोन ऐं टेक्नोलॉजी जो दौर अची वियो आहे अहिड़ी शइ ते वर्कआउट करिणो पियो थिए त हाणे होपफुल आहियूं त अहिड़ा सुठा पॉलिसी मेकर्स जेके हुजनि अहिड़ा वाह हुजनि जेको अहिड़े तरीक़े सां मैथोलॉजी स्मार्टफोन जे ज़रिए जेके खणी अचनि जेके ॿार खे एतिरी बि हिन जे दिमाग़ में रहिजी वञनि अच्छा रोहित साहिबु मूं अक्सर ॿुधो आहे त जेके ज़हीन इंटेलिजेंट जेके ॿार हूंदा आहिनि उन्हनि जी हैंड राइटिंग हमेशा ख़राब हूंदी आहे ज़ाहिर आहे पढ़ण ते घणो ध्यानु जेको ॾींदो उहो ॿिया कम न करे सघंदो जेको सुठो मैकेनिक हूंदो उहो ज़रूरी न आहे त स्त्री बि सुठी करे सघंदो हुजे उनखे ज़ाहिर हिकिड़ो फ़र्क़ु आहे हिकिड़ो अलॻि ज़हन जो पोर्शन इस्तेमालु थो थिए तव्हांजे हैंड राइटिंग स्किल्स में या आर्टिस्टिक वे में ऐं पढ़ण लाइ या यादि मेमोराइज़ करण लाइ हिकिड़ो अलॻि ज़हन जो तरीक़ो थो इस्तेमालु थिए तव्हां हींअर पे ॻाल्हि कई जेके सज़ाऊं मिलंदियूं हुयूं या सख़्तियूं थींदियूं हुयूं या छा थींदो नई रिसर्च आई आहे त कन पकड़े जेकॾहिं हेठि मथे तव्हां उथो वियो था ॾींहं में 2-3 दफ़ा त हिन सां मेमोरी सुठी थी थिए असां वटि इहे प्राइमरी स्कूलनि में सरकारी स्कूलनि में टीचर उथ वेह कराईंदा हुआ असांखे हुन वक़्तु लॻे पियो त सज़ा आहे अच्छा असां बॉयज़ खे सज़ा मिलंदी त ॾाढो खिलंदा हुआसीं त माना उन्हनि जी ब्रेन जी जेके एक्सरसाइज थिए पई उहा टीचर्स अननोइंगली माना उन्हनि खे थी सघे थो उन वाक़ई ख़बर न हुजे पर हिकिड़ी कन्वेंशनल शइ हुई त बाबा उथ वेह जी सज़ा ॾेसि 5 दफ़ा उथ वेह कर 2 दफ़ा उथ वेह कर या रांदि जेको खेॾंदा हुआसीं असां नंढड़े हूंदे पंहिंजो चाचा असां ॿाहिरि सभु खेॾंदा हुआसीं त जेको हाराईंदो उहो 5 दफ़ा उथ वेह कंदो 10 दफ़ा उथ वेह कंदो उहा असांजी एक्सरसाइज़ हुई त असांखे ख़बर कोन्हनि इहे शयूं हाणे वञी उहे रिवील थियनि थियूं त बीह पाणी पीअण सां कहिड़ो नुक़सानु आहे या मानी खां पोइ पाणी पीअण सां कहिड़ो नुक़सानु थो थिए तेज़ाबियत थी थिए तव्हांजो पेट ख़राब थो थिए हाणे उहे शयूं तव्हांखे हाणे लॻनि थियूं त उहे जेके आहिनि से हाणे इलाज में शामिल आहिनि उहे शयूं जेके तव्हांजूं अॻे सज़ा हुयूं या सख़्तियूं हुयूं या पाबंदियूं हुयूं उहे हाणे इलाज आहिनि असां वटि त इन हवाले सां जेकॾहिं ॿार ॾिसनि त भई कोई बि वॾो छो जो तजुर्बे जो कोई शॉर्टकट कोन्हे न जा तव्हांजो टीचर आहे पेरेंट आहे वॾो भाउ आहे उनखे ज़ाहिर 2 ॾींहं उन वधीक दुनिया में गुज़ारिया आहिनि उन सख़्तियूं वधीक बर्दाश्त कयूं त नंढड़े ॿार खे उहे शयूं पाण में एडॉप्ट करणु खपनि न की इहो चवणु खपे त न मां बि थाबो खावां किरां पोइ भले मां उथां त इहो मुंहिंजो तजुर्बो थींदो मुंहिंजी ज़िंदगी उनमें टाइम ज़ाया थींदो टाइम ज़ाया थो थिए असां जेके किताब ठाहे छॾिया आहिनि उहे ॿार जो टाइम था बचायूं न रिसर्च करे मुख़्तलिफ़ तव्हां जेके टॉपिक्स रखिया आहिनि त उहे ॿार खे गॾु करे हिकिड़ी जॻह ते नॉलेज था ॾियो हिकिड़ी बुक जी सूरत में त इहो तजुर्बो आहे वॾनि जो त उहो ॿार जेकॾहिं उहो पढ़े थो या इंटरनेट ते शयूं अवेलेबल आहिनि त उहो हिकिड़ो तजुर्बे मां फ़ाइदो थो वठे सही ऑलरेडी हिकिड़ी शइ एक्सपीरियंस थियल आहे त उन खां हाणे फ़ाइदो उनखे गेन या उन एंगल सां या पंहिंजे क्रिएटिविटी सां ॾिसणु घुरिजे त हाणे हिन में शायदि अगरि आऊं इहे इम्प्लीमेंटेशन्स कयां माना असां पूरो मुल्क अगरि तालीम ते वञूं त हिन महिल ताईं ॿियनि जे एक्सपेरिमेंट्स ते ई थींदो ई आहे न वॾो पर अञा अॻिते माना क्रिएटिव इश्यूज़ ते कोन था वञूं थोरो हिकिड़े ॿिए पर्सपेक्टिव या बिहाइंड ॿिए ते ॾिसंदासीं त थोरो इहो असां में थोरी इहा कमी बि आहे लेकिन असां इन खे इन्वेंशन कयूं इम्प्लीमेंटेशन ते PhD ईअं ई आहिनि PhD तव्हां जॾहिं कयो था वॾी एज में त उहा नई इन्वेंशन हूंदी आहे नओं को तजुर्बो हूंदो आहे उनखे तव्हां खणी ईंदा इम्प्लीमेंटेशन ॾे माना उनजी एप्लीकेशन हूंदी आहे ॿार ॾिसो जॾहिं उहो ठहियल ठुकियल हिकिड़ो बुक पढ़नि था
तो माना तव्हां फॉलो त कयो था न वॾनि खे बिल्कुलु या त उतां बि तव्हां रिसर्च कयो मुख़्तलिफ़ टॉपिक्स खणो पाण हिकिड़ी बुक लिखो इहो पॉसिबल ई बिल्कुलु पॉसिबल आहे जी मंसूर डेज़ी तव्हांखे छा पियो चए त हाणे मां थकिजी पियो आहे प्रोग्राम में ओहो थकिजी पियो आहे निंड अचेसि पई जी एॾो छो जल्दी निंड न हे कावड़ जो थोरो तेज आहे कावड़ अचेसि पई ओहो हो मिज़ाजनि माना इलाही सख़्त आहे त मिज़ाज थधो हुजणु घुरिजे साहब हुजे तव्हां छा चवंदो डेज़ी एल्मो डेज़ी खे चवंदो रहंदो आहे त पंहिंजे मिज़ाज में थोरो थधि रख थोरो घटि कावड़ कर पर डेज़ी थोरो थोरो अमल कंदो रहंदो आहे पंहिंजे कावड़ खे थोरो कंट्रोल कंदो आहे पर कॾहिं कॾहिं हिनखे तमामु घणी कावड़ अची वेंदी आहे हा भले कावड़ जेको उहो ई असांजे इस्लाम में हराम बि आहे कावड़ करणु जेको आहे सुठो कोन्हे त डेज़ी यकीनन नेठ जेको आहे सम्झी वेंदो ऐं एल्बो तक न करेसि त कोन कावड़ कंदो बसि न एल्मो जॾहिं घटि ॻाल्हाईंदो आहे न पोइ डेज़ी सही हूंदी आहे पर जॾहिं एल्मो घणो ॻाल्हाईंदो आहे त डेज़ी खे खोड़ सारी कावड़ ईंदी आहे हा पोइ सही आहे त चलो एल्बो खे कोशिशि कंदासीं त तव्हां हिनखे सम्झाईंदो त ज़रूरत आहे जेको आहे डेज़ी जे साम्हूं इलाही घटि कराए अच्छा सियारे में को एक्टिविटीज़ आउटडोर जो तव्हांजी पंहिंजे पर्सनली SOPs खे फॉलो कंदे कोई आहिनि जॾहिं रिसेंटली असां ॻोठ विया हुआसीं तॾहिं मच कचहरी थी हुई असां सभिनि कज़न्स कई हुई त असां पधर में वेही राति जो त वॾनि जे मतिलबु जॾहिं वॾा असां सां गॾु आया पोइ कयोसीं पाण में न छो जो असांजा जेके कज़न्स आहिनि उहे थोरा वॾा आहिनि असां खां त उन्हनि सां गॾु वेही करे ऐं असांजा पेरेंट्स बि असां सां गॾु आया सभिनि वेही करे मच कचहरी कईसीं ऐं पाण में वेही करे स्टोरीज़ ॿुधायूंसीं हिक ॿिए खे हॉरर स्टोरीज़ ॿुधायूं ज़रूर हूंदी आहे भला हिकिड़ी कहाणी ज़रूर हूंदी आहे ॿारनि खे थोरो कज़न्स हॉरर स्टोरीज़ ॿुधायूं कुझु अहिड़ियूं ॿुधायूं जंहिंमें मोरल हुजे कोई कुझु अहिड़ियूं स्टोरीज़ ॿुधायूं बिल्कुलु अच्छा इहो बि चवणु चाहींदमि त जंहिंजा वॾा भाइर आहिनि एल्डर्स आहिनि या एडल्ट आहिनि जंहिंजा नंढा यंगर जेके आहिनि ॿाहिरि आहिनि त उन फैमिली गैदरिंग्स में थोरो ध्यानु रखणु घुरिजे हिकदमि तव्हां वॾा आहियो एडल्ट आहियो त तव्हां थोरो हुन खां अपग्रेड आहियो त तव्हां थोरो अञा तव्हांजो सोशल कम्युनिकेशन इलाही वसी हूंदो त का अहिड़ी एक्टिविटी को अहिड़ो अल्फाज़ कहिड़ो अहिड़ो त इन गैदरिंग्स में जीअं तव्हां पंहिंजे वातो न कढो त जीअं ॿारनि ते तव्हांजे भाउ भेणनि ते को असरु बुरो पए त इहा ॻाल्हि यकीनन सही पई चवनि न त अहिड़ी गैदरिंग्स इन अहिड़े अल्फाज़नि खां त यकीनन गुरेज़ करणु घुरिजे त इहे सभु शइ पंहिंजी लाइफ में बि आणणु घुरिजे त तव्हां यकीनन पंहिंजे नंढे भाउ भेण सां त एहतियात एतिरी यकीनन तव्हांजी नॉलेज में हूंदी इज़ाफ़े पर तव्हां अवॉइड कंदा इन शइ खे बिल्कुलु अच्छा इन में त एल्बो भला इंजॉय कयो एल्बो खे वठी विया या न एल्मो न वञी सघियो छो एल्मो खे थोरो बीमार हुयो एल्मो बेड ते सुतो बीमार त कोन हूंदो या तव्हां ज़ोर ई कोन वठी विया हूंदो जॻह कोन हूंदी गाॾी में न ईअं न आहे असां एल्मो खे वठी वियासीं पर वीचारो बीमार थी वियो अच्छा माना इंजॉय कोन कई उते वेही करे न करे सघो हा इंजॉय कोन सघियो तॾहिं हींअर हाणे चुप करे वेठो आहे एल्बो खे मूं यादि ॾियारायो त मनसूर जेको आहे तव्हां सां ज्यादती करे वियो तव्हांखे वठी कोन वियो अच्छा ॿियो मिसाल त पोइ हिते कहिड़ी तव्हांजी इंजॉयमेंट रही छा खाधो छा पीतो हेॾी सीज़न खे कीअं इंजॉय कयो घणो मशहूर जेको हुते आहे उहो असां बिरयानी घुराईसीं ऐं फिश बि घुराईसीं फ्राइड फिश ऐं टिक्का इहे शयूं घुराए असां कैंप फायर ठाहे गॾु वेही कचहरी कईसीं स्टोरीज़ ॿुधायोसीं ऐं इहे खाधो पीतो पीसीं हा ज़बरदस्त अच्छा को एॾी बि को मोटिव को मेन ॻाल्हि अहिड़ी गैदरिंग में जेके तव्हांखे असरु कई हुजे यकीनन असांजे जेके आहिनि ॾिसंदड़ व्यूवर्स आहिनि त हाणे यकीनन तव्हां ॿारनि जे टाइम जे होस्ट पिया आहियो त यकीनन काफ़ी शयूं तव्हां खां बि कुझु उनको सिखण को मिलंदियूं ॿारनि खे त तव्हां अहिड़ी का ॻाल्हि छा शेयर करणु चाहींदा ॿारनि सां मां इहो सिखियो हुते वेही त जॾहिं पाण में वेहिबो आहे त तमामु घणो मज़ो ईंदो आहे ऐं ख़ासि करे जॾहिं वॾा गॾु हूंदा आहिनि पोइ तमामु मज़ो ईंदो आहे ऐं खोड़ सारियूं ॻाल्हियूं सिखण लाइ मिलंदियूं आहिनि मूंखे हुते वेठे वेठे 3-4 नयूं शयूं सिखण में मिलियूं जीअं मुंहिंजो वॾो कज़न आहे उन असांखे जनरल नॉलेज जे बारे में कुझु ॿुधायो त उते ई असांखे शयूं सिखण लाइ मिलियूं ऐं जेके असांजा नंढा कज़न्स हुआ उहे असांखे फनी स्टोरीज़ पिया सिखनि ॿुधाइनि या असां इहो चैलेंज रखियो हुयोसीं त जेको हिक ॿिए खे खिलाए वञे उहो खटे वेंदो ऐं जेको न खिलाए सघियो उनखे पूरे ग्राउंड जो चक्कर हणो माना हिकिड़ी एक्सरसाइज थधि में तव्हां कराई माना हुनखे पुश स्विप करायो त पोइ यकीनन तव्हां राउंड कयो या तव्हां हार कीअं कयो तव्हां ॿिनि कयो मां खिलाइण जो न कयो मां उहो हुयमि जंहिंखे खिलाइणो हुयो अच्छा माना तव्हां पोइ तव्हां खिलिया न खिलिया खिलियमि
हिकु ॿ दफ़ा खेलियमि बाक़ी न। अच्छा सही। अच्छा काफ़ी अहिड़ियूं एक्टिविटीज़ सभु असां पंहिंजी गैदरिंग्स पे बि कंदासीं। उहो को वक़्तु हो त चइबो जॾहिं रिश्तनि में इलाही प्यार कुर्ब मिठास हूंदी हुई ऐं कंहिं मिट माइट जे ख़ासि तौर ते ॻोठ वेंदा हुआसीं त उन्हनि खे बि इंतज़ारु हूंदो हो ऐं ख़ासि तौर ते जेके वञण वारा हूंदा त उहे बि इलाही चाह सां इलाही मान सां जॾहिं वेंदा हुआसीं। इहो कोई कज़न्स में मिट माइट में वेहण में या मासतनि में इलाही कुर्ब प्यार हो। ख़ासि तौर ते सियारे जे मौसम में त असांजी सॼी सिंध त ॾिसो उहो ई इलाही गरम हूंदी आहे त हीउ हिकिड़ो सीज़न हूंदो आहे त जेको असां सॼी सिंध जा ख़ूबसूरत जेके शहर आहिनि उहे असां घुमी सघूं था। त तव्हांजो भला को अहिड़ो आहे को इरादो को वञे को सिंध घुमण जो या काॾे वञण जो फैमिली सां SOPs खे फॉलो कंदे? मां पोएं हफ़्ते 3-4 ॾींहं कराची में रही आयुमि, वरी असां सखर वञणु थियो पोएं महीने। हाणे उहा ई ॻाल्हि आहे त जेका असांजी जेके एक्टिविटीज़ हूंदियूं कज़न्स जी तव्हां ॻाल्हि कई त उहो ज़मानो अहिड़ो हूंदो हो त उन में के प्लान करण जी ज़रूरत कोन पवंदी, असांजी मुलाक़ात थी वेंदी किथे न किथे। माना हिकिड़ो चाचो मुंहिंजो डोकरी में रहंदो हो, हिकिड़ो कराची में रहंदो हो, ॿियो हैदराबाद हो, टियों जेको आहे नवाबशाह में हूंदो हो, हिकिड़ो चाचो असांजो जेको आहे इस्लामाबाद में हूंदो हो। त असांजी इहा मुलाक़ातूं थींदियूं रहंदियूं। माना पेरेंट्स में पाण में मिलण करण जो अचण वञण जो तमामु घणो रवाज हो। त असां कज़न्स पिया मिलंदा हुआसीं ऐं हिकिड़ी जॻह ते जेकॾहिं 3-4 फैमिलीज़ मिली वयूं त पोइ माना सम्झो कज़न्स जी असांजी ईद हूंदी, मुख़्तलिफ़ क़िस्म जा प्रोग्राम रांदियूं। इहे शयूं हाणे रहियूं कोन्हनि। मुंहिंजो ख़्याल आहे त ही ॿार मिस कंदा तॾहिं हुजनि जॾहिं उनखे अहसासु हुजे, शायदि उनखे अहसासु ई कोन्हे त असां सम्झूं था त इहे शयूं मिस। अच्छा हिते असां पेरेंट्स जी बि ग़लती आहे। ॿारनि खे त ॾिसो जिथे वठी वेंदासीं जिथे इंजॉय कराईंदासीं जेकी तरबियत उनजे अंदरि फीड कंदासीं त उहो ई ॿार ॾिसंदा कंदा ऐं एक्ट कंदा। एॾी अगरि पंहिंजे मिटनि माइटनि खां थोरो डिस्टेंस रहण जो तरीक़ो बि असांजे वालिदेन जी थोरी कोताही आहे इन में। त उन्हनि खे घुरिजे त मिट माइट सां कंटेक्ट रहनि, प्यार मोहबत जेको ॿाहिरि जॾहिं उहो सोशल लाइफ में वेंदा त उहा शइ उते इम्प्लीमेंटेशन कंदा। बिल्कुलु जी। मनसू कीअं लॻो अची करे अॼु प्रोग्राम सुबुह में एल्बो खां बि पुछी ॿुधाईंदा, डेज़ी खां बि असांखे पुछी ॿुधाईंदा ऐं मैसेज छा ॾियणु चाहींदा? मैसेज इहो ॾियणु चाहींदमि त पाण में ॿधी रखो ऐं पाण में जीअं हिकु स्टोरी मशहूरु आहे त हिकु हारी हुयो जंहिं पंहिंजे पुटनि खे काठी ॾिनी त इहा भञो, उहे हिकु हिकु करे भञी विया पर जॾहिं गॾु मिलाए करे ॾिनी त न भञी सघिया। उअं ई असां सभई बि पाण में जीअं मुस्लमान भाइर भेनर आहियूं त असांखे ॿधी करणु घुरिजे ऐं हिक ॿिए सां गॾु रहणु घुरिजे। कंहिंखे अगरि का तकलीफ़ आहे त उनखे दूरि करण जी कोशिशि करणु घुरिजे। कंहिंखे पढ़ाई में को प्रॉब्लम आहे उनखे हेल्प कजे या ॿिए के जेके शयूं आहिनि उहे बि कजनि। बिल्कुलु मुस्लमान ज़ात या इंसान ज़ात सॼी जेकी आहे असांखे पूरी इकठे रहणु घुरिजे, हिकु ॿिए जे लाइ मदद करण लाइ अॻु हुजे। थैंक यू एल्बो खे बि थैंक यू करणु चाहींदमि। एल्बो ॿुधे पियो अलाए मुंहिंजी ॻाल्हि हलाइण लाइ तव्हां हुनखे नाराज़ करे छॾियो ऐं नाराज़ न आहे थियो। हा चलो एल्बो थैंक यू, तव्हां असांजे प्रोग्राम में आयो ऐं बेस्ट ऑफ लक। एल्बो खे ॾींदमि त जेको प्रोग्राम आहे उहे यकीनन इंजॉय कंदा ऐं यकीनन असांजे ॿारनि खे जेको आहे मुनफ़रिद जेके आहिनि आइडियाज़ क्रिएटिविटीज़ पंहिंजे हवाले सां एंटरटेन कंदा। ऐं डेज़ी खे बि थैंक यू कंदमि। थैंक यू सो मच डेज़ी, तव्हां टई जेका असांजे प्रोग्राम में शामिल थियो। थैंक यू सो मच जी। रिसब छा चवणु चाहींदो, कीअं लॻो प्रोग्राम अची करे तव्हांखे? ख़ासि तौर ते मैसेज छा ॾियणु चाहींदो स्पेशल कहिड़ो मैसेज स्टूडेंट्स जे लाइ? तमामु सुठो लॻो तव्हांजो अॼु थोरो प्रोग्राम जो फॉर्मेट थोरो चेंज हो, ॿारनि जे हवाले सां बि हो ऐं स्टूडेंट्स लाइ वरी मां उहा ई मंसूर वारी ॻाल्हि अॻिते वधाईंदुमि त हिक ॿिए लाइ आसानी पैदा कयो। असांजे ज़माने में बि ईअं हूंदो हो त जंहिंखे सुठो टॉपिक ईंदो हो उहो ॿिए जे लाइ पढ़ाइण जो साबित कंदो हो, उहो कोशिशि कंदो हो त 2-3 ॼणा वेहनि त अच्छा उन सां सेखारण सां तव्हांजी पंहिंजी स्किल वधे थी। इहे भले तव्हां सोशल मीडिया ते यूज़ कयो, जंहिंखे सुठो टॉपिक ईंदो हुजे दोस्तनि खे चओ भई अॼु व्हाट्सएप जी हिकिड़ी मीटिंग करे वठंदासीं, असां सभिनी खे हीउ फलाणो टॉपिक डिस्कस कंदासीं। कोशिशि कयो ॿियनि जे लाइ आसानी पैदा कयो। अलाह साईं असां लाइ आसानी पैदा कंदो इंशाअल्लाह ताला। असांजो ईमान बि आहे, मज़हब में बि इहो ई आहे त सुठो सुभाउ रखंदव तव्हांखे सुठा माण्हू ई मिलंदा इंशाअल्लाह। थैंक यू सो मच तव्हां ॿिन्हिनि महिमाननि जी। थैंक यू सो मच बल्कि तव्हां 4 महिमाननि जी थैंक यू सो मच। जीअं त नाज़रीन असांजे प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजो पुॼाणी ते पहुतो। हिन प्रोग्राम सां ताउन कयो हो टपाल मेज़बान जेके वधाए रिश्तनि जो मान ऐं सिंधी मेज़बानी जो राज़ बि टपाल मेज़बान चाहे। इंशाअल्लाह सुभाणे वरी मुलाक़ात थींदी। तेसिताईं पंहिंजी होस्ट ते निमाण खे ॾींदा इजाज़त। दुआउनि में यादि। अल्लाह हाफ़िज़।